दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। यह सुख करनी, यह दुख हरनी, यह सुख करनी, यह दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। हरि बोल, जय हो। जय हो। ये मधुर बोल जग फंद खोल सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। यानि कानिश्च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, पाँच देव रक्षा करें ब्रह्मा विष्णु महेश। दीन दुना निस चौगुना नित होए सुख समान। सत्य धर्म साखी रहें कृपा करें श्री भगवान। आरार्तिक्यं समर्पयामि जलेन शीतलीकरण। हस्ते पुष्पं गृहीत्वा, हाथ में फूल पकड़ लीजिए। हे योगेश्वर, हे परमेश्वर, हे ज्ञानेश्वर, हे सर्वेश्वर, निज कृपा बरसाओ, सद्गुरु ज्योति से ज्योति जगाओ, मेरा अंतर तिमिर मिटाओ। सांची जोत जगे जो हृदय में, सांची जोत जगे जो हृदय में, सोहम नाद जगाओ। सतगुरु जोत से जोत जगाओ। मेरा अंतर तिमिर मिटाओ, सतगुरु जोत से जोत जगाओ। अंतर में युग युग से सोई, अंतर में युग युग से सोई, चित शक्ति को जगाओ। सतगुरु जोत से जोत जगाओ। मेरा सतगुरु जोत से जोत जगाओ। जीवन में सतनाम अविनाशी, जीवन में सतगुरु अविनाशी, चरणन शरण लगाओ। सतगुरु जोत से जोत जगाओ। मेरा अंतर तिमिर मिटाओ, सतगुरु जोत से स्वामी मोहे ना विसारियो, चाहे लाख लोग मिल जाएं, हम सम तुमको बहुत हैं, तुम सम हमको नाईं। दीन दयाल को विनती, सुनो गरीब नवाज, जो हम पूत कपूत हैं, तोहे पिता तेरी लाज। हरि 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 हाथ में फूल ले लीजिए। नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्त्वा गृहाणां परमेश्वरः। इति ध्यानमन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्त्वा गृहाणां परमेश्वरः। बोलिए श्री कृष्ण भगवान की जय हो। श्रीमद्भागवत महापुराण की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। समस्त भक्तजनों से निवेदन है, शांति बनाकर यथास्थान बैठ जाएं। श्री राम, श्री राम। ओम श्री राम। ओम श्री राम, श्री राम। ओम, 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 ओम। ओम श्री राम, ओम, ओम। ओम, हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ। मैं आपको भूलूं नहीं। ओम। श्री राम, जय श्री राम, जय श्री। अरे बाहर का मत खोलो दादा, यहाँ का खोलो, यहाँ का, यहाँ का खोलो, यहाँ का। देख तो, इमन के ला खोल, बाहर ला मत सुना, यहाँ ला, यहाँ ला बढ़िया लागे। ये कोठी समझ नहीं आते। ओम श्री राम, श्री राम, श्री राम। ओम जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम, ओम श्री राम, ओम, ओम, ओम। ओम श्री राम, श्री राम, श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, ओम, ओम। हरि ओम, हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। काम नहीं चले बाबू, बेकार का फालतू लगा दे। ओम श्री राम, श्री राम। ओम, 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 श्री राम, श्री राम, श्री राम। जय श्री राम। ओम, ओम, ओम। श्री राम। ओम श्री राम, श्री राम, श्री राम। ओम, ओम। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम जय श्री राम, जय श्री जय श्री राम। हरि ओम। जय श्री राम। ओम श्री राम, श्री राम, श्री राम, ओम, ओम। ओकर बेस मन ला कम करो, बढ़िया से आवाज खोल न गा, बढ़िया देख तो मोर आवाज बैठे हे, माइक में कहे काबर बैठा थे। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। ओम, मैं आपको भूलूं नहीं, मैं आपको भूलूं नहीं। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ। माइक और बक्सा दोनों चालू है। माइक और बक्सा दोनों चालू है। एक ठिला बंद कर, एक ठिला चालू कर, या तो माइक चालू कर, या तो बक्सा चालू कर। हाँ, ये चोंगा ला बंद कर। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं, मैं आपको भूलूं नहीं। मुझे दया करो, मैं आपको याद कर रहा हूँ। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम श्री राम, श्री राम। ओम श्री राम, श्री राम, श्री राम। ओम, ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ओम, ओम। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। ओम, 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 ओम। श्री राम, श्री राम। श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। जय श्री राम। ओम, ओम, ओम। ओम श्री राम, जय श्री राम। ओम जय श्री राम, जय श्री राम। ओम जय श्री राम। हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं, मैं आपको भूलूं नहीं। ओम श्री राम जय श्री राम जय श्री राम। ओम जय श्री राम जय श्री राम। ओम, ओम, हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं, मैं आपको भूलूं नहीं, हे नाथ, मेरे नाथ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। उपस्थित भक्तजनों से निवेदन है, शांति बनाकर यथास्थान बैठ जाएं। और आइए, एक भजन के पश्चात आज की पावन कथा में हम और आप प्रवेश करेंगे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। भजन से दिल ना चुराना, भजन से दिल ना चुराना कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना। भजन से दिल ना चुराना, भजन से दिल ना चुराना कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना, कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना। दोनों हाथ उठा के प्रेम से ताली की सेवा करते हुए जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। ये तन है माटी का पुतला, ये तन है माटी का पुतला, ठेस लगे गिर जाना, ठेस लगे गिर जाना, कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना। भजन से दिल ना चुराना, हो भजन से दिल ना चुराना, कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना, कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना। एक बार दोनों हाथ उठा के प्रेम से ताली की सेवा से हरि बोल। जय हो। जय हो। ये तन है कागज की पुड़िया, हो ये तन है कागज की पुड़िया, ये तन है कागज की पुड़िया, हवा चले उड़ जाना, हवा चले उड़ जाना, कि हाय राम, जिंदगी का कौन ठिकाना। भजन से दिल ना चुराना, भजन से दिल ना चुराना, कि हाय राम, समस्त भक्तजनों से निवेदन है, शांति बनाकर यथास्थान बैठ जाएं। और आइए, आज की पावन कथा में हम और आप प्रवेश करेंगे। बोलिए भगतार भगवान की जय हो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। विश्वनाथ भगवान की जय हो। शेरा वाली माता रानी की जय हो। सभी संत महात्माओं की जय हो। आज के आनंद की जय हो। थोड़ा सा बढ़ा दे, थोड़ा सा। वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनम्। देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगत गुरु। आयातु वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी। गायत्री छंदसां माता ब्रह्मयोनि नमोऽस्तु ते। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरोः पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरोः कृपा। माता च पार्वती देवी पिता देव महेश्वर। बांधवा शिव भक्तश्च धन्य मे भुवन त्रयः। एक भरोसो एक बल एक आस विश्वास। एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास। तुलसीदास के चरण कमल में सादर शीश नवाए। गुण गाओ सिया राम के, अजि हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। अपने अपने गुरु गोविंद की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। प्रेम से, प्यार से दोनों हाथ ऊपर उठा के बोलेंगे, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे श्याम। सत्य सनातन असीम अनंत विज्ञान घन पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप आनंद कंद परमात्मा पूर्ण ब्रह्म करुणा वरुणालय सच्चिदानंद के पावन चरण में प्रणाम। प्रभु बल दें, बुद्धि प्रदान करें, ताकि दुनिया के दुर्लभ से दुर्लभ काम सुलभ में, सरल में, सहज में समाप्त हो जाए। परम सौभाग्य के बात ए कि पावन ग्राम बलौदा चौक, खरिहार रोड, जामली, धर्म अवलंबी भक्त आज भागवत भगवान की कृपा से, गुरु महाराज के आशीर्वाद से तृतीय दिवस की कथा में आप और हमन सब प्रवेश करत हन। ये यज्ञ के आयोजनकर्ता परम सम्मान्या माता जी राधाबाई साहू, परम सम्मान्या मुख्य जजमान में वर्णित देवकी पुरुषोत्तम साहू जी, वेद कुमारी अमृतलाल साहू जी, परम सम्मान्या रीता रमेश लाल जी, मोनिका किशन लाल जी, मंजू दयालाल जी और ये यज्ञ के आयोजनकर्ता परम सम्मान्य ओकर बंधुगण, ओकर परिवारगण, अध्यात्म प्रेमी, सज्जन प्रेमी, भक्त वृंद, आप सबके हृदय में भगवान विराजमान हैं। आप सब ला भगवान समझ करके ए व्यास मंच से प्रणाम हे, स्वीकार हो और जजमान परिवार बर एक बार जोरदार ताली से स्वागत। अनेक जन्म के जब पुण्य उदय होथे, तो मनुष्य ला भागवत के कथा सुने के फल मिलथे। अल्पाश्च आयु बहुलाश्च विद्या। मनुष्य के जीवन में अल्प आयु हे और बहुत सारा विद्या हे। कइसन में भगवान मिल जाही, तो ओकर सरल, सहज और सरस उपाय हे भगवान नाम संकीर्तन। मन भगवान में लग जाए, गुरु महाराज के चरण में लग जाए और कथा में लग जाए। आवो, ऐसे समझ करके 2 मिनट भगवान नाम संकीर्तन करना हे। सबला हाथ भी खोलना हे और मुंह भी खोलना हे, ओकर बाद कथा में प्रवेश करना हे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। सियापति रामचंद्र भगवान की जय हो। राधे राधे। राधे राधे। सीताराम राम राम। जय हो। राजा राम राम राम। सीताराम राम राम, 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 राजा राम राम राम। सभी से निवेदन, दोनों हाथ उठा के प्रेम से ताली की सेवा करते हुए हरि बोल। जय हो। हरि बोल। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम। राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। दोनों हाथ उठा के प्रेम से। हरि बोल। एक बार दोनों हाथ ऊपर उठा के। सीताराम राम राम, राजा राम राम राम। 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 दोनों हाथ उठा के बड़े भाव से हरि बोल। जय हो। जय हो। सीताराम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। कल की कथा में हमन और आप मन सुनत रहेन महाभारत के सार। महाभारत जैसे बहुत बड़े साहित्य न आज तक दुनिया में होइस, न होने वाला हे। और वही महाभारत में 11 अक्षौणी सेना मारा गिस। पंच पांडव मन परीक्षित महाराज ला राजा बना दिस और परीक्षित महाराज ला श्राप लग गे। शमीक ऋषि के गला मा मरा हुआ सांप ला डाल दिस। जीवन में एक बार भगवान के अपमान कर दिया जाए तो प्राणी बच सकथे, लेकिन कोई उच्च पहुंचे हुए संत महात्मा के अगर अपमान कर दिया जाए तो मनुष्य ला विनाश के मार्ग की ओर ले जाथे। परीक्षित महाराज ला शमीक ऋषि के सुपुत्र श्रृंगी महाराज श्राप दे दिस, तें जेन सर्प ला गला में डाले हस, वही सर्प जाही अउ तोर मृत्यु के कारण बनही। परिवार ला छोड़ करके हरिद्वार, गंगा, ऋषिकेश, ऋषिकेश के उत्तर दिशा की ओर एक गांव हे, सुकताल। परीक्षित जी महाराज वहां बैठ गए, अनशन में बैठ गए। देखो, भगवान के नाम ले बर न कोई तिथि लागे, न कोई बार लागे, न कोई दिन लागे। जब जागो तब सवेरा और जब सो जाओ तब रात्रि। परीक्षित महाराज ला जैसे ही श्राप लगिस, परीक्षित महाराज कथा सुने बर बैठिस ना, हाँ, तो बिना निमंत्रण के सब ऋषि मन आके, आके, आके परीक्षित महाराज के पास में बैठ गए। देखो, हर जगह में मान सम्मान खोजना चाहिए, हर जगह में न्योता खोजना चाहिए, पर भगवान के जगह में तो न्योता नहीं खोजना चाहिए। हर जगह में न्योता खोजना चाहिए। ससुराल में शादी के कार्ड नहीं मिले हे तो मत जाओ, कहीं और हे, बता दौं माता बहन मन, न्योता नहीं मिले हे तो मत जाओ। लेकिन अगर भगवान के कथा जहां होवत हे, चाहे निमंत्रण मिले, चाहे निमंत्रण न मिले, न मिले, वहां जाओ। हाँ, और भगवान के दरबार में मान सम्मान मत खोजो। यहाँ जितना आदमी बैठे हे, मैं एक बात ला बता दौं, आप मन ये बलौदा चौक में नहीं बैठे हो। भागवत में लिखे हवे, आप मन सब भगवान के गोदी में बैठे हो, भगवान के कथा में आने वाला भगवान के गोदी में बैठे। सब झन ऋषि मन, मुनि मन, संत मन, महात्मा मन, विद्वान मन आ गिस। परीक्षित महाराज हर हाथ ल जोड़ के सब ल प्रणाम करिस और कहिस, मोर जीवन में मात्र मात्र 4 दिन बचे हे, 3 दिन तो ऐसे निकल गए। हे ऋषि मुनि संत महात्मा मन, कोई भगवान के कथा सुना दो और मोर जीवन ला उद्धार कर दो, ऐसे ही कोई कथा सुना दो। वहां जतकी भी ऋषि मन रहिस, मुनि मन रहिस, कोई के कोई कथा सुने बर तैयार नहीं होइस, कथा सुनाए बर। कथा सुनाना सहज बात नो हे, कथा सुनना भी सहज बात नो हे। जीवन में जब भगवत कृपा न मिले तो समझ लो कथा सुनाए नहीं सके। और जब तक भगवान के असीम कृपा नहीं होही तो भगवान के कथा सुने भी नहीं सके। ये साहू परिवार ला अवश्य गुरु के कृपा हवे, गुरु महाराज के छत्र छाया में बैठे हवे और भगवान के आशीर्वाद मिले हे, तभे चे कथा ल करवावत हे। भागवत कराने वाला हर भगवान के भगत हो जाथे, भगवान के परिवार हो जाथे। ये मन भगवान के परिवार हे, ये मन भगवान के परिवार। कथा ला सुनाए बर कोई हाँ नहीं बोलिस। तब वशिष्ठ महाराज ला बोला गिस, तेह सुना दे ना, तेह तो ब्रह्मा के मानस पुत्र अस। वशिष्ठ हर कहिस, मोर द्वारा कथा सुनाए नहीं होय। नहीं होय। नारद ला बोला गिस, नारद जी तैं ह सुना दे। नारद बोलिस, नहीं, मैं भी सुनाए नहीं सकूं। ये द्वापर युग में कथा सुनाने वाला केवल एक झने हवे, ओकर नाम हे सुखदेव भगवान। शंकर भगवान हर माँ पार्वती ला ब्रह्म ज्ञान सुनाइस, त ब्रह्म ज्ञान ला सुनाइस त पार्वती हर सूत गे। अउ वहां सुग्गी एक ठन अंडा देके चले गए रहिसे, वही अंडा में जीवोदान हो गे। और वही अंडा हर ना जा करके व्यास महाराज के ओकर धर्म पत्नी वारुणी के गर्भ में घुस गे। और कोई माँ बहन मन तो 9 महीना, 10 महीना गर्भ में रहिथे, पर व्यास के जो पत्नी रहिसे वारुणी, ओहर 12 वर्ष तक गर्भ में रहिस। अब ओकर यहाँ एक अद्भुत संतान के जन्म होइस, जेकर नाम हे सुखदेव जी। सुखदेव जी। अउ उही हर कथा सुनाही। अउ जेन समय में सुखदेव ह जन्म होइस, त माँ ला नजर में नहीं देखिस, ओकर पिताजी ला नजर में नहीं देखिस, अउ सीधा सीधा गंगा किनारे निकले बर लगिस। त माँ हर बोलिस, "बेटा, वापस आ जा।" बाबूजी हर बोलिस, "बेटा, वापस आ जा।" त गंगा किनारे जात रहिस, त देव कन्या मन ओला दर्शन करे बर आइन बिना कपड़ा के, बिना कपड़ा के। बोलो राधे राधे। राधे राधे। बिना कपड़ा के जवान लड़का ला, सुखदेव भगवान ला पाँव परे बर आइस। अउ सुखदेव के मन में कोई काम के वासना नहीं हे बबा। अउ ओकर पीछे पीछे ओकर पिताजी व्यास देव ह आत रहे। व्यास देव ला देखिस, अउ वो देव कन्या मन पानी में घुस गे। व्यास देव पूछिस, "अरे मोर जवान लड़का ल देखथा, अउ उलग्न होके आथा, अउ मैं वृद्ध आदमी ला देखत हा, हाँ, अउ पानी में घुसत हा।" बोलिस, "हर मनुष्य नो हे, हर संत हे। अउ संत के जो दृष्टि रहिथे ना, वो हर बराबर रहिथे। ये लड़का ये कि लड़की ये कि छोटे ये कि बड़े, कोई ला वो बराबर ही देखथे। ये संत ये, ये महात्मा ये, ये परमहंस ये। एकर नजर में कोई आन भिन्न, एकर नजर में एके ठन बात हावे, घटे घटे साक्षी रूपम दर्पण प्रतिबिंबते, आत्मज्ञानमय ब्रह्म सर्वभूतमय इति। सुखदेव भगवान दुनिया में चींटी ले लेकर के हाथी तक, अणु से लेकर के परमाणु तक सबला भगवान समझथे। एकर बर एला हमन उलग्न होकर के भी प्रणाम करत हन, तो एकर शरीर में कोई काम भावना नहीं है। अउ तेह वृद्ध आदमी सबला जानत हस। पिताजी हर वापस आगे अउ सुखदेव भगवान जा करके नैमिष्या अरण्य में तपस्या में बैठ गे। वशिष्ठ महाराज हर बोलिस, वही सुखदेव भगवान अगर आ जाए राजा, तो 7 दिन में तोर उद्धार हो जाही, 7 दिन में। नारद जी बोलिस, मैं बुला के लावत हूँ ओला। अउ नारद जी हर नैमिष्य अरण्य ला बुलाए बर गीस, त समाधि में बैठे रहे। ओला जगाइस, "उठो, उठो, उठो महाराज, उठो।" बोले, "मोला काबर उठाए?" "परीक्षित महाराज ला श्राप लगे हे, आप ला कथा सुनाना हे, आप जावव।" "मैं क्यों जाऊंगा बिना बुलाए? मोला का मतलब हे त मैं जाहूं?" तब नारद हर बताइस कि कोई अंधा व्यक्ति अगर कुआं म जाके गिर के मर जही, त अंधा व्यक्ति ला पाप नहीं लागे, देखोइया ला पाप लागथे, देखोइया ला। अइसने परीक्षित महाराज हर अंधा होके गिरत हे अउ तें बचाने वाला आस, तें बचा ले। अउ जेन सदगुरु रहिथे ना, ओकर जीवन ला भले ही नरक में डाल देथे, पर शिष्य मन के उद्धार कर देथे। बोलो राधे राधे। राधे राधे। सुखदेव भगवान हर परीक्षित के जगह में प्रवेश करिस और परीक्षित महाराज ला देख करके सब झन खड़े हो गिस और खड़े हो करके आज सुखदेव महाराज ला साष्टांग प्रणाम करिस। देखो माता बहन मन बड़ा शांत से सुनत रहिहो कथा ला, जीवन उद्धार हो जाई। पांच झने ला दूर ले प्रणाम नहीं करना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। पहले तो भगवान ला दूर ले प्रणाम नहीं करना चाहिए। गुरु जी ला दुरिहा ले प्रणाम नहीं करना चाहिए। माता पिता ला दुरिहा ले प्रणाम नहीं करना चाहिए। और माँ मन से कहत हों, आपन के पति ला भी दुरिहा से प्रणाम नहीं करना चाहिए। पाँव छू के ही प्रणाम करो। सुखदेव भगवान ला आज सब झने साष्टांग प्रणाम करिस। साष्टांग प्रणाम समझथो? समझथो? का विचार हे? साष्टांग प्रणाम समझथो? कहाँ, कहाँ समझथो? बता तो बेटी, ते तो मोर मौसी ल ज्यादा जानत हस रे। वो देखो बता दिस ने हमर बेटी ह, सोज गिर जाओ। गुरु मिल जाए, भगवान मिल जाए, माता पिता मिल जाए, पति मिल जाए तो साष्टांग गिर जाना चाहिए। आज गुरुदेव भगवान के चरण में, सुखदेव महाराज के चरण में सबो झने साष्टांग गिर गिस। बोलो सुखदेव भगवान की जय हो। अउ का कहिस? गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। अपन अपन गुरुदेव भगवान ला याद कर लो। जिन मन कान फुंकाए ह, जिन मन गुरु करे ह, हे गुरुदेव भगवान, बलौदा चौक में जामली म भागवत कथा होवत हे, हे गुरुदेव भगवान आ जाओ। और सुखदेव के रूप में आप मन व्यास मंच में बैठ जाओ और हमन ला आशीर्वाद देवा, हमर कल्याण होए, परिवार के कल्याण होए, गांव के कल्याण होए, बाल गोपाल मन सुखी रहे, पूरा विश्व के उद्धार हो। और गुरु के कृपा बरस जाथे तो दुनिया में ब्रह्मा, विष्णु, शिव, वही हर तो गुरु हे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुरेव महेश्वर, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नमः। गुरु ही ब्रह्मा के रूप हे, गुरु ही विष्णु के रूप हे, गुरु ही शिव के रूप हे। रूप हे। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। बोलो अपने अपने गुरुदेव भगवान की जय हो। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। एक गुरुवर। और सुन लो एक बात, बोलो राधे राधे। राधे राधे। दोनों हाथ ऊपर उठा के बोलो राधे राधे। दुनिया में हर जगह अंधेरा हे, हर जगह संकट हे, हर जगह काल कष्ट हे, हर जगह माया हे, हर जगह मोह हे, हर जगह काम हे, हर जगह क्रोध हवे, हर जगह लोभ हवे। मैं आप मन ला बताऊं साहू भैया, भगवान जब दुनिया ला बनाइस ना, त सब ला इंसान के हाथ में दे दिस, सब ला इंसान के हाथ में दे दिस। पर गुरु के चरण में एक ठो चीज ला राख दिस। भगवान कहिस, सब ला मैं दुनिया वाला ला दे देत हों, पर एक ठो चीज गुरु के चरण में मैं राख देत हों। वो चीज के नाम हे शांति। शांति। गुरु के चरण में शांति हवे, ओकर बर गुरु ला प्रणाम किया जाथे, गुरु बनाया जाथे। और जेन व्यक्ति मन आज तक गुरु नी बनइसे, निगुरा हे, ओमन ला मनसे जनम नहीं मिले। ये भागवत में लिखाइस हे, मोर बनाए वाली बात नो हे। पहले घर में नया बहू आए त नया बहू ला कहे, कान फुंकाए हस, गुरु बनाए हस, तभेच तोर हाथ ले चाय पीबो, पानी पीबो, भोजन बनाए खाबो, नहीं तो नहीं खान। कइसे वो सियानिन मन जानत होही। अउ आजकल के सासू माता ओकर बहू ल पूछथे, कइसे वो दीवाल वाले बड़खा टीवी लाए हस? हाँ, सोन के चेन लाए हस? अरे सोन के चेन में अउ पइसा कौड़ी में उद्धार वाला होने वाला नहीं हे। जेन हर गुरु नहीं बनइस हे, ओकर जीवन हर बेकार हे। ब्रह्मा विष्णु से कौन बड़ा, उन्होंने गुरु की। तीनों लोकों के मालिक, गुरु के चरण में मन लीन। ब्रह्मा ला गुरु करे बर लागथे, विष्णु ला गुरु करे बर लागथे, शिव ला गुरु करे बर लागथे। त ये मइनसे मन ला कोन पूछे? तो आओ हमन भी हमर गुरुदेव के चरण में, सुखदेव भगवान के चरण में हमन आओ शरण लेबो। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। मैं भटकता हूँ राह दिखाना मुझे, राह दिखाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे, गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। एक बार दोनों हाथ उठा के गुरुदेव भगवान के लिए हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। मैं तो पूजा से जप तप से अनजान हूँ, मतलबी लोगों से मैं परेशान हूँ। मैं तो पूजा से जप तप से अनजान हूँ, मतलबी लोगों से मैं परेशान हूँ। कितना भरमाया है ये जमाना मुझे, ये जमाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे, गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। सभी से निवेदन, दोनों हाथ उठा के बड़े प्रेम से जय हो। हरि बोल। हरि बोल। तन कहीं और है, मन कहीं और है। तन कहीं और है, मन कहीं और है, सुख की चाह हाथ की भारी यहाँ दौड़ है, इस समंदर में अब ना बहाना मुझे, अब ना बहाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। मैं भटकता हूँ राह दिखाना मुझे, राह दिखाना मुझे। गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे, गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। मैं भटकता हूँ राह दिखाना मुझे, राह दिखाना मुझे, गुरुवर चरणों में दे दो ठिकाना मुझे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। सुखदेव भगवान के आगमन होइस। सुखदेव भगवान ला सब साष्टांग प्रणाम करिन। परीक्षित महाराज ला बतइन, महाराज, यही हर सुखदेव भगवान हे। परीक्षित महाराज कहिस, मोर जीवन में कम समय हे। हाँ, कम समय वाला ला का करना चाहिए? जीव ला सदा सर्वदा का करने वाला चाहिए, बताओ। मोला श्राप लगे हे और मैं 7 दिन के अंदर में मरने वाला हूँ। जाकर कम आयु हे, ओला का करना चाहिए, बताओ। सुखदेव भगवान जी बताइस, राजन, पहले तो तैं सात चीज गुरु के चरण में अर्पण कर दे। बोलो राधे राधे। राधे राधे। सात चीज ला गुरु के चरण में अर्पण कर दे। पहला, तन ला गुरु में अर्पण कर दे। नंबर 2, मन ला गुरु में अर्पण कर दे। नंबर 3 में जो संपत्ति हे, जो धन हे, गुरु के चरण में अर्पित कर दे। नंबर 4 में वाणी, ये वाणी भी भगवान गुरुदेव के चरण में अर्पित कर दे। अर्पित कर दे। नंबर 5वां हे श्रद्धा, येला भी गुरुदेव के चरण में अर्पण कर दे। नंबर 6 में हे विश्वास, येला भी गुरुदेव के चरण में अर्पित कर दे। और नंबर 7 हे प्रेम, प्रेम। येला भी गुरु के चरण में अर्पित कर दे। अगर ये पांच चीज गुरु के चरण में अर्पण हो गए, तो गुरु के कृपा बरसे बर लगथे, बरसे बर, बरसे बर। एक बार और सुन लो, तन, मन, धन, वचन, श्रद्धा, विश्वास और प्रेम। प्रेम अर्पण कर दे। राजा, तोर जीवन में अगर कम समय हे, तो कम समय वाला ला भगवान के कथा सुनना चाहिए। और ऐसे तो भगवान के अनेक अवतार हे राजा, लेकिन जेन अवतार में तोर मन लागथे, वही अवतार ला चुन ले और भगवान के शरणागति हो जा। भगवान के शरणागति होय ले और कोई बड़े उपाय नहीं हे। सनक अवतार हे, बराह अवतार हे, यज्ञ अवतार हे, हयग्रीव अवतार हे, नरहरि अवतार हे, दत्तात्रेय अवतार हे, ऋषभ अवतार हे, पृथु अवतार हे, मत्स्य अवतार हे, कच्छप अवतार हे, बराह अवतार हे, परशुराम अवतार हे, राम अवतार हे, कृष्ण अवतार हे, बुद्ध अवतार हे, कल्कि अवतार हे। पर एक अवतार में, एक भगवान में तोर मन ला तैं सिद्ध कर ले। और आज तक मैं देखथंव दुनिया में बहुत आदमी हे, अनेक देवी देवता मानथे, एक देवता नहीं माने। आगे ना भादो महीना, जय गणेश भगवान। भादो महीना चले गे, ओकर बाद भुला जाथे महोदय। दशहरा महीना जय दुर्गा माता, कातिक महीना लग गिस, जय कातिक भगवान, अग्घन महीना आगे, जय लक्ष्मी माता, पूस महीना भर छुट्टी मनाथे, माघ महीना आगे, जय सरस्वती माता, फागुन के महीना लग गे, जय शिव भगवान, चैत के महीना आगे, जय राम जी। अरे कब तक ऐसे करोगे? एक भगवान ला निष्ठा से, प्रेम से, प्यार से मान लो परीक्षित महाराज, तोर कल्याण हो जाही। और तोर कल्याण तब होही जब निष्ठा अच्छा होही, प्रेम अच्छा होही, प्यार अच्छा होही, लगन अच्छा होही, रुचि अच्छा होही। और परीक्षित महाराज ला एक उदाहरण दीस, एक कुआं खदने वाला 15 हाथ कुआं खदीस त पानी मिल गे ओला। दूसर आदमी ला जाके बताइस, भाई साहब, मैं कुआं खदे हंव, 15 हाथ में मिल गे। वो बेचारा 15 हाथ खदीस, नहीं मिलिस पानी। बोले, दो चार हाथ अउ खद के देख ले। दो चार हाथ अउ खद लिस, नहीं दिस, चलो और थोड़ा खद दिया जाए। अरे 200 फीट, 500 फीट खदे के बाद भी पानी नहीं निकलिस। पहले वाला ला जा करके पूछिस, भाई साहब, मैं तो कुआं खदे, तैं तो 15 फीट खोदे हस ना, 15 हाथ, मैं तो 200 फीट खदे हंव, पानी कैसे नहीं दीस? पहले वाला गीस और चल देखन जाबो तोर कुआं ला कहिस। हाँ, तो पहले वाला गड्ढा खोदे रहिस, गड्ढा, गड्ढा। और वो दूसर वाला सुन के कैसे खने रहिस, जामली ले बलौदा सीधा नाली बनाए रहिस। बताओ, जोरदार ताली बजाओ। अरे भाई, आपको अंदर में जाना है, अंदर में घुसोगे तभी सार को पाओगे, आपको बाहर में जाना नहीं है। इसी तरह कोई ऊपरी ऊपरी हिस्सा में भगवान मिलने वाला नहीं है। भगवान मिलही तो प्रेम प्यार में मिलही। और लक्ष्य मनुष्य के उद्देश्य जो है परमात्मा प्राप्ति है। ये 84 लाख योनियों में, ये सब योनि में भगवान मिलने वाला नहीं है महोदय। हाँ, 83,99,999 योनि, ये भोग के योनि है। ये मनुष्य योनि ना, ये भगवान ये में मिलथे। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सदग्रंथ ही गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाहिजे परलोक संवारा। ये मनखे तन हर सबले सार ए दीदी बहिनी मन। अउ एला पा करके ते मुक्ति के रास्ता में नहीं जावत हस, तो तोला एक दिन पछताए बर लागही। अउ पछतात पछतात तोर जीवन हर बीत जाही। हे परीक्षित राजन, ये धरती मा सबसे पहले एक ठन राजा होइस, जेन राजा के नाम हे स्वयंभू मनु महाराज। अउ ओकर धर्म पत्नी के नाम होइस शतरूपा। ये दोनों पहले धरती के राजा होइस, तब ओकर दो ठन बेटा होइस हे, उत्तानपाद और प्रियव्रत, और तीन ठन बेटी होइस हे, आकुति, प्रसूति और देवहूति। आकुति के विवाह रुचि प्रजापति के साथ में होइस, प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति के साथ में होइस, और छोटी वाली जो लड़की रहिस ना, ओकर विवाह एक ऋषि के साथ में, एक संत महात्मा के साथ में होइस। देखो, शादी भी गुड्डा गुड्डी के खिलौना नो हे, हंसी मजाक नो हे। विवाह काला किथे? तो दो पवित्र आत्मा के मिलन ला विवाह किथे। शादी करना है, सोच के करो, समझ के करो। देवहूति हर एक संत के साथ में, कर्दम ऋषि के साथ में विवाह करिस और ओकर गर्भ ले नौ बेटी के जन्म होइस, नौ बेटी। कला, अनुसया, श्रद्धा, हविर्भू, गति, क्रिया, ऊर्जा, चिति, ख्याति। ये दसों बेटी के शादी कर डारिस। कला के विवाह मरीचि के साथ म करिस, अनुसया के विवाह अत्रि के साथ में करिस, श्रद्धा के विवाह अंगिरा ऋषि के साथ म करिस। हविर्भू नाम के जो बिटिया रहिस, ओकर विवाह पुलस्त के साथ में होइस। गति नाम के जो रहिस, ओकर विवाह पुलह के साथ में होइस। क्रिया जो रहिस, ओकर विवाह कत्रु के साथ म होइस। जो अरुंधति नाम के बेटी रहिस, ओकर विवाह वशिष्ठ महाराज के साथ म होइस। अउ चिति नाम के जो लड़की रहिस, ओकर विवाह अथर्व के साथ में होइस। अउ ख्याति नाम के जो बिटिया रहिस, ओकर विवाह भृगु के साथ में होइस। अब बेटी मन ला शादी करके करदम जी अउ देवहूति जी दे दिस। अब चिंता लगिस कि एक बेटा होना चाहिए। वरमेको गुणी पुत्रो न च मूर्खं सतान्नपि। एकचन्द्रतमो हन्ति न च तारागणोऽपि। घर में एक अच्छा बेटा होना, जेन बेटा हर कुल ला उद्धार करे, अइसे एक ठो बेटा होना। देखो, जंगल मा एक चंदन के लकड़ी रहिथे ना, तो सेंट में पूरा जंगल ला उजाला बना देथे। अउ वही अगर जंगल में एक बांस के पेड़ हो जाए अउ मई जून में अगर टक्कर हो जाए, तो आग लगा करके पूरा जंगल ला नाश कर देथे। हाँ, हाँ, नाश कर देथे। तो एक बेटा होना चाहिए। करदम अउ देवहूति जी भगवान के आराधना करिस, तपस्या करिस, भगवान प्रसन्न हो गे। बोले, का चाहिए? महाराज, हमला बेटा चाहिए। कैसे बेटा? पुत्रवती जुवती जग सोई, रघुवर भगत जासु सुत होई। ऐसे बेटा होना चाहिए कि भगवान के भगत हो जाए, भगवान के भक्ति करे, ऐसे बेटा होना चाहिए। करदम जी ला अउ देवहूति ला भगवान गृहस्थ आश्रम में प्रवेश करे बर एक सुंदर सा यान बना दिन। माता पिता, एमे बैठ करके आप विहार करो। अउ ऐसे ही दोनों झन बैठ करके वो विमान में विहार करिन। बहुत दिन जाए के बाद माँ गर्भवती हो गे। माँ के गर्भ ले एक सुंदर सा सुपुत्र के जन्म हो गिसे, जेकर नाम दीन कपिल भगवान। बोलो कपिल भगवान की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अब कपिल भगवान धीरे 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 बड़े हो गे। 5 वर्ष के बाद एक दिन बाल वाल कटा लिस, चोटी एक ठो रखिस, चंदन टीका लगाइस अउ माँ बाप ला किहिस, मैं जात हूँ। अरे, पिताजी बोलिस, चोटी काबर रखे हस? बोले, हिंदू धर्म, सनातन धर्म में प्रत्येक आदमी ला चोटी रखना चाहिए। एक बार बोलो राधे राधे। राधे राधे। प्रेम से सुनो, भाव से सुनो तो कुछ मिल जाही। जाकर चोटी नहीं हे, वो मनुष्य नो हे। सनातन वैदिक हिंदू परंपरा में जो व्यक्ति चंदन नहीं लगाए, जो व्यक्ति गमछा न पकड़े, जो व्यक्ति दूसर ला देख करके प्रणाम न करे, जो व्यक्ति चोटी न रखे, हाँ, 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 वो व्यक्ति ना मनुष्य कहलाए के नो हे, वो पशु हे। चोटी रख लीस, चंदन लगा लीस, पिताजी समझ गे, ये मोर घर में भगवान जन्मे हे। अउ सुनो, हाँ, जाकर बेटा भगवान के भगत हो गे, जाकर बेटा दुनिया भर संसार छोड़ दिस, समझो ओकर कल्याण हो गे। आज कपिल जी महाराज जंगल की ओर जा पड़िस। पीछे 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 माता जी गिस। माता जी जंगल में जाकर के बोलिस, बेटा, तैं तो मोर एकला बेटा अस, इकलौता अस, आँख के तारा हर अस, अउ कलेजा के टुकड़ा हर अस, तेह जंगल में छोड़ के चले जाबे त मैं कइसे करहूँ, बता। कपिल भगवान बड़ा सुंदर देश, न तातो न स्यात्, न मातो न स्यात्, न मोच्यमेद्यं समुपात्य मृत्यु। जेन व्यक्ति मानव जन्म पा करके मानव जन्म के सार ला नहीं पाइस, ओकर जीवन हर बेकार हे। बेकार हे। माँ, जब पति और पत्नी विवाह के उपरांत एकांतवास हो जाथे, माँ के गर्भ में जाके पुरुष के ओज हर प्रवेश करथे। पहले तो एक दिन पानी के बुदबुदा की तरह माँ के गर्भ में जाके घूमथे। 15 दिन घूमे के बाद में एक महीना में एक छोटे से माँ के गर्भ में माटी के पिंड हो जाथे, छोटे से अंडा बराबर। माँ, एक माह में वो जीव के गर्भ में आकार बनथे। हाँ, और दूसर माह में उंगली बने के चालू होथे। जब तीसरा माह हो जाथे तो गर्भ में वो छोटे से बच्चा के चमड़ी बने के प्रारंभ हो जाथे। चौथा जब हो जाथे तो हाथ पांव बने के चालू हो जाथे। हाँ, पांचवा महीना में जीवात्मा प्रवेश करथे। छठवां महीना में भगवान ओकर मस्तिष्क में बुद्धि देथे। सातवां महीना में माँ के गर्भ हो जाथे छोटे और बच्चा हो जाथे बड़े। कोई व्यक्ति ला एक बार विचार करो, सोच करके देखो, छोटे से जगह में बंद कर दिया जाए, मान लो शौचालय में, और बाहर तरफ से खिड़की बंद कर दिया जाए तो ओला कतक तकलीफ होही। ऐसे जीव माँ के गर्भ में लाल, रक्त, पोज, विष्ठा, मल, मूत्र में पूरा दुख पाथे। और आठवां महीना में करोड़ों जन्म के बात ला याद करथे, करोड़ों जन्म के। हाँ, कितना दुख, कितना तकलीफ। आदमी एक बार कीचड़ में सना जाए ना, ओला बहुत खराब लगथे। आदमी एक बार गंदगी ला पांव में टच हो जाए तो आदमी ला खराब लगथे। आदमी थोड़े से वस्त्र गंदा हो जाए तो आदमी ला गंदा लगथे, माँ बहन मन। अब वो जीव 9 महीना तक मल में, मूत्र में, विष्ठा में लदा लदा करके लाखों जन्म के, करोड़ों जन्म के बात ला याद करथे। तब भगवान ओला दिव्य चक्षु देथे, बेटा याद कर, यहां से जाके तो क्या करेगा ना, एक बार चिंतन कर ले। ओकर बाद जीव हर कथे, तस्योपश्यंत बिंदोः जगदिरात्माहं नानुर्भूति भुवि चलः चरणारविंद। हे भगवान, हे परमात्मा, मोला एक बार मानव के योनि में जन्म दे दे, फिर देखबे मैं तोर काम करिहों, तोर काम, मोर काम नहीं करों, तोर काम करिहों परमात्मा, बस एक बार मोला मानव के जन्म दे दे। और भगवान माँ के रस्ता ला खोल देथे, जीव हर जन्म हो जाथे, और जैसे ही जन्म हो जाथे, मेरा, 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 दिन रात, रात गंवाए सो के, अजी दिन गंवाए खाए। एक घड़ी भजन बिना मुक्ति कैसे पाए। 12 घंटा सो के बिता देथे, दिन भर में 12 घंटा में तीन बार खा के बिता देथे। हाँ, चारी चुगली में बिता देथे, काम धंधा में बिता देथे। और सब माँ के गर्भ ले भगवान ला बोले, मैं जाऊंगा ना भगवान प्रभु, तेरा काम करूंगा। गुरु महाराज तेरा काम करूंगा, लेकिन यहाँ आके पूरा अपना काम। घर बनाए वो किसके लिए है? अपने लिए। बेटा किसके लिए है? अपने लिए। पत्नी किसके लिए है? अपने लिए। ये जायदाद किसके लिए है? अपने लिए। ये पूरा पूरा प्रॉपर्टी किसके लिए है? ये सब अपने लिए ही है। अपने आप को चेक करो, आपने भगवान के लिए क्या किया है? ते अपन आप ला चेक कर, ते भगवान बर काय करे हस? अउ आज तक अगर भगवान बर कुछु नहीं करे हस ना, तो जिंदगी के ठोकर खा खा के, खा खा के, खा खा के तोर जीवन बेकार है, पूरा बेकार है। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। एक मूर्ति बनाने वाला जंगल में जात रहिस। सुनो बड़ा ध्यान से। एक मूर्ति बनाने वाला जंगल में जात रहिस, एक झन पथरा में ना पांव लग गे, हपट के गिर गे। वो पथरा ला बोलिस, "अरे पथरा, मैं मूर्ति बनाने वाला हरंव, तोला ऐसे मूर्ति बना दिहों कि आदमी मन तोर पूजा करही।" पत्थर बोलिस, "मेरे को पसंद नहीं है, मैं नहीं बनों। मोला हथौड़ी के मार खाना नहीं है, मोला कटना नहीं है, मोला दुख पाना नहीं है।" मूर्ति वाला आगे निकल गे। बोलो, ध्यान से सुनो, बोलो राधे राधे। राधे राधे। आगे मूर्ति वाला निकल गे, एक और पत्थर मिलिस। हाँ, वो पत्थर में पुनः जाके पांव टकरा गे। मूर्तिकार बोलिस, "तोला मूर्ति बना दों का, पूरा आदमी तोर पांव परही?" बोले, "बना दो।" मूर्ति वाला वो पत्थर ला छीनी में तोड़ के, काट के, भगवान के आकार दे के मूर्ति बना दिस। अब वही गांव के जो राजा रहिस ना, बहुत बड़े सुंदर मंदिर बनाइस। बोलिस, "पत्थर का एक मूर्ति चाहिए।" मूर्तिकार के पास पहुंच के, "भैया, मूर्ति बनाओ ना।" "अरे, मैं ह बनाए हों, जा ले आनबे और पूजा करबे।" भगवान के पूजा करिस। जेन मूर्ति हर ठोकर खाके, जेन मूर्ति हर हथौड़ा खाके, जेन पत्थर हर दुख पाके संभल गे, वो मूर्ति बन गे। ताली बजाओ। जिंदगी में जेन व्यक्ति दुख पा करके, कष्ट पा करके, संकट पा करके, जेन व्यक्ति संभल गे, समझो वो व्यक्ति मूर्ति बन गे, ओकर पूजा होने वाला है। अब मंदिर में इतना भीड़ होइस, मूर्ति में इतना भीड़ होइस, आदमी इतना हो गइस कि वो परेशान हो गे राजा। राजा मूर्तिकार ला बोलिस, "अरे, मंदिर के भीतर में तो बहुत भीड़ होवत हे, और कछु उपाय बता दे, ताकि मंदिर के अंदर में भीड़ नहीं होना चाहिए, मूर्ति ला कोई छूना नहीं चाहिए।" बोले, "जंगल में और एक पत्थर है, ओला ले आन।" आदमी मन नारियल ला वही में फोड़ही, जेन पहले वाला पत्थर, जेन टूटे बर, जेन हर हथौड़ा खाए बर नहीं चाहिए। वो पत्थर ला पुनः ले आइस और मंदिर के बाहर में रख दिस। आदमी मन वहां नारियल ला फोड़े, सब मन ओला ठोंके आदमी मन, और मूर्ति में जा करके अपन के माथ ला नवाए। एक दिन दोनों पत्थर आपस में बातचीत करिस, "अरे, तू भी पत्थर है, मैं भी पत्थर हूं। तें पत्थर अस, अउ तोला आदमी मन जाके माथ ला नवाथे, अउ मैं हर पत्थर हूं, आदमी मन मोर सिर में नारियल ला फोड़थे।" मूर्ति वाला पत्थर बोलिस, "अरे, वो दिन में तेहर अगर कटे रथे, हथौड़ा पाए रथे, अच्छा दुख ला सहे रथे, त आज तें मूर्ति बने रथे। तें सहे नहीं दुख ला, ओकर बर आज मार खावत हस, और जेन दुख ला सहथे, कष्ट ला सहथे, जीवन में और बहुत बड़े आदमी बन जाथे।" सुख दुख इस संसार में अजी सब लोगों को होए, ज्ञानी काटे हंस के जी, मूरख काटे रोए। हाँ, ऐसे गांव बताओ जोन गांव में रात नहीं होए होही। ऐसे घर के नाम कोई खड़े होके बता दो, जेन घर में मइनसे मरे नहीं होही। ऐसे आदमी कोई खड़े होके बताओ, जेन लइका नहीं होए होही, सीधा जवान हो गए होही। अइसने आदमी कोई हावे ये पंडाल में तो खड़े होके बताओ, जेन आदमी नी मरे। सुख दुख, लाभ हानि, जय विजय सबके घर में होना हे। पर जेन व्यक्ति हथौड़ा के मार ला खाथे, जेन व्यक्ति दुख ला सहथे, जेन व्यक्ति संकट ला सहथे, वो व्यक्ति के एक दिन पूजा होथे। बजाओ, जोर से बजाओ। अगर राम ह वनवास नी जाए रहतिस, सीता के हरण नी होए रहतिस अउ दुख ला नी सहे रहतिस ना, त राम के पूजा नी होतिस। कृष्ण भगवान हर कहाँ जन्मिस, बताओ? बताहूँ मैं पांचवा दिन में। कोन कथे, जामली म कके? हाँ, जनमही हो बलौदा चौक में पांचवा दिन। भगवान हर जेल में जन्मिस, दूसरा करा जन्मिस, दूसरा माँ बाप करा जन्मिस अउ दूसरा करा बढ़िस अउ पलिस। आज भगवान कृष्ण के पूजा होथे। हाँ, तुम्हर आघू म जेन मूर्ति हे, वो मूर्ति ला एक बार निहार करके देख लो। मैं भगवान के सौगंध खा के कहत हूँ, आपके कल्याण हो जाही। भारत देश में नहीं, अपितु पूरे विश्व में भारत के संस्कृति ला जिंदा रखने वाला अगर कोई हे, तो बापू जी हे। वो बापू जी के जीवन में भी कितना तकलीफ हे, देख लो। लेकिन का बापू जी ला बदनाम करके बापू जी के कुछ कमी होइस? आज भी ओकर चेला मन का ओला छोड़ दिस? नहीं छोड़ी। का आस्था कमी होइस? नहीं होइस। का धर्म कमी होइस? नहीं होइस। अरे, जो सनातन मिटा नहीं, जो सनातन मिटा नहीं हिरण्यकश्यपु के अत्याचारों से, जो सनातन मिटा नहीं रावण के अत्याचारों से, ऐसे संत क्या मिट जाएंगे आज के गद्दारों से? अरे गद्दार मन, तुमन ला जो करना हे कर लो, लेकिन संत के और भगवान के विषय में जो भी करिहो, ओला एक दिन तुमन ला फल गिन गिन के भगवान दिही। ये बात ला याद करो। आज कपिल भगवान जी अपन के माँ ला ज्ञान दिस, माते, ओ मेरी माँ, ते भगवान के शरण में हो जा, और अगर भगवान के शरण में हो जाबे ना, तो दुनिया में हर चीज तोला भगवान दे दिही। साहू भैया, एक चीज हम लोग गलती कर बैठे हैं। हम लोग जहां हैं, वहां के मालिक अपने आप को बना बैठे हैं। जहां हमन हन ना, वहां के मालिक नो हन। हमन ह मेहमान बन के आए हन। जैसे बाजार ला जाथन, पैसा हर सिरा जाथे, तो घर आ जाथन। ऐसे जितना हमन आयु लेके आए हन, ये आयु रूपी पैसा हर सिरा जाही, हमन ला घर वापस जाए बर लागही। घड़ी हर जैसे टक, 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 टक समय ला बतावत हे ना, ऐसे हमर हृदय में जो घड़ी हवे, वो टक, टक समय ला बतावत हे। भैया, तें जहां हस, वहां के मालिक नो हस, तोला एक दिन जाए बर लागही। और कोई यहाँ परमानेंट नो हे, कोई परमानेंट नो हे, कोई परमानेंट नो हे। हमर से बड़े बड़े आदमी चले गिस, हमर ले सुंदर सुंदर आदमी चले गिस, हमर ले धनवान धनवान व्यक्ति चले गिस, हमर ले ऊर्जावान व्यक्ति चले गिस, तो हमू ला तो जाना हे। तो काहे के घमंड हे? नहीं अस जन्मा कोई जग माही, प्रभुता पाई जेहू मद नाही। कपिल भगवान माँ ला ज्ञान बतइसे अउ माँ ला तार दिस। अउ ज्ञान जहाँ ले भी मिले, ओकर पाँव पकड़ लो। वो का जात के, वो कति गांव के, वो कति बिरादरी के, वो का करथे, एला मत देखो। ज्ञान जहाँ से मिले, ओकर पाँव पकड़ लो, उद्धार हो जाही। ज्ञान की बात जहाँ भी मिले, ओला ध्यान से सुनो। काबर? जगत में कोई व्यक्ति रोज रहने वाला नहीं है। खाली हाथ आया बंदे, खाली हाथ जाएगा। मुट्ठी बांध के आया बंदे, मुट्ठी बांध के जाएगा। शोहरत तुम्हारी बिगड़ जाएगी, दौलत तुम्हारी रह जाएगी, साथ नहीं जाता खजाना किसी का। और नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। ओकर बर कोई संत हर बढ़िया किहिसे, जगत में कोई न परमाने। जय हो। सब झन लंबा लंबा हाथ देखाव, काकर काकर हाथ हे? तुंहर नइ हे वो कुर्सी वाली मन। हाँ, जाकर एक ठी हाथ भगवान दिसे, ओमन एक हाथ उचाव, अउ जाकर दो हाथ हे, ओमन दो हाथ उचाव। तोर नइ हे बहिनी? मइके डहर मन लगाए हस का वो? हाँ, एक बार दिखाव ना हाथ ला। जगत में कोई न परमाने। जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। एक बार दोनों हाथ उठा के बड़े प्रेम से ताली की सेवा से जय हो। हरि बोल। हरि बोल। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उड़ जाएगा, अंत समय में उड़ जाएगा तेरे तंबू टेंट। जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। दोनों हाथ उठा के प्रेम से ताली की सेवा से हरि बोल। जय हो। हरि बोल। हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट रे प्यारे, घूमो दिल्ली कैंट। हरिद्वार चाहे मथुरा काशी, घूमो दिल्ली कैंट रे प्यारे, घूमो दिल्ली कैंट। मन में राम प्रभु का राखो, मन में राम प्रभु का राखो, धोती पहरो या पैंट। जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमाने। तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट। जगत में कोई कोई न परमान, जगत में कोई न परमान, जगत में कोई न परमान, जगत में कोई न परमान। तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमान, जगत में कोई न परमानेंट। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। एक बार बोलेंगे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे। श्याम से, जोर से बोलो ना वो। सास बहू झगरा होत हे त कइसे नरियाथा? भगवान कसम, एक घाव उसने नरिया के देखा ना, श्याम से अब्बड़ झगरिहिन वो। बोलो राधे राधे। राधे राधे। माता जी ला ब्रह्म ज्ञान बता दिस और ब्रह्म ज्ञान बताए के बाद अपन के माता जी ला कपिल भगवान उद्धार कर दिस। मनु महाराज के और एक लड़की रहिस, जेकर नाम प्रसूति, और जेकर विवाह होए रहिस दक्ष प्रजापति के साथ म। और दक्ष और प्रसूति के गर्भ ले 60 झन बेटी बेटी के जन्म होइस। सबसे बड़ी वाली जो बेटी रहिस हे दक्ष के, ओला शंकर भगवान ला दे रहिस सती माता ला। और दो बेटी और रहिस, स्वाहा और स्वधा, ओला विवाह करे रहिस अग्नि देवता संग। अग्नि देवता संग। हारावती नाम के एक लड़की रहिस हे, जेला विवाह करे रहिस कुबेर भगवान के साथ में। एक निर्वती नाम के बेटी रहिस हे दक्ष के, जेकर विवाह होए रहिस वरुण भगवान के साथ में। अउ 13 झी कन्या ला दिति, अदिति, कद्रु, वनिता, रिष्टा, इला, चचा, मनु, ये सब ला विवाह करे रहिस कश्यप ऋषि के साथ में। और 27 झन विवाह नहीं होए रहिस, ओमन जोगनी बन गे, जोगनी। ओकर बर कोई रद्दा म जात रबे अउ जोगनी से मुलाकात हो जाथे ना, बड़ा अशुभ माना जाथे। कोई तरफ रस्ता म रेंगत रबे, जोगनी में पर जाबे ना, एक्सीडेंट होही। जोगनी में पर जाबे, बरात जात रबे, तो शुभ नहीं होए। ऐसे बहुत से रहिस हे। त दक्ष प्रजापति के सबसे बड़ी वाली जो लड़की रहिस सती, ओला विवाह करके दे रहिस शंकर भगवान ला। त बेटी दमाद घर ला सब ला मेहमान जाए बर अच्छा लागथे। दक्ष और चंद्रकांति एक दिन मेहमान गिस, त सती माता ह पूजा करत रहिस अउ शंकर भगवान समाधि में बैठे रहिस, ओमन ला बातचीत नहीं करिस। बोलो राधे राधे। राधे राधे। देखो, पांच जगह में बातचीत भी नहीं करना चाहिए, भागवत में लिखा है। पूजा 5 मिनट करो, बातचीत मत करो। नाम जप गुरु जेन मंत्र ला दिसे, बातचीत नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। भोजन के समय में भी बातचीत नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। ये तीन हो गए। और जेन समय में कोई व्यक्ति मर गिसे, मरे व्यक्ति ला ते मिट्टी दे बर गे हस ना, तो भी बातचीत नहीं करना चाहिए। नहीं कर। काकरो पिताजी चले होही या काकरो फिर बेटा चले गो होही, ओला कतक दुख लागही। ओकर बर ना बातचीत वहां नहीं करना चाहिए। शंकर भगवान अउ सती माता ह बातचीत नहीं करिस, त दक्ष अउ चंद्रकांति उल्टा समझिस, हमरो बेटी दमाद हे अउ हमन ला नहीं गोठियावत हे, एकर बदला लेबो, एकर बदला। और ऋषिकेश और हरिद्वार के बीच में एक ठन गांव हवे कनखल। आप मन कभू जाहू हरिद्वार या मथुरा, काशी, त वो रद्दा में हरिद्वार और ऋषिकेश के बीच में उत्तर तरफ एक गांव हे कनखल। वो कनखल मा दक्ष एक बहुत बड़े यज्ञ करिस, बहुत बड़े यज्ञ करिस। दक्ष लिए मुनि बोली, करन लगे बड़ जाग। नेवते सादर सकल सुर, जे पावत मख के भाग। बहुत बड़े यज्ञ करिस दक्ष प्रजापति। और नेवता सब झन ला दीस, देवता मन ला, राक्षस मन ला, किन्नर मन ला, गंधर्व मन ला, सब ला। बस नेवता ला एके झन ला नहीं दीस, बेटी अउ दमाद ला। और सुनो भी, और जहां कोई यज्ञ होवत हे तो लिखाय हे भागवत कथा में, पांच झन ला निमंत्रण पहले देना चाहिए। पहले भगवान ला, नंबर 2 में गुरु ला, नंबर 3 में व्यास ला, नंबर 4 में बेटी दमाद ला, नंबर 5 में पूरा संसार। और बेटी दमाद ला नेवता नहीं देबे तो तोर यज्ञ सफल होने वाला नहीं है। नहीं। और कहिथे ना, यज्ञ में तीन के पांव ला पखार करके पीना पड़थे, एक ब्राह्मण देवता के, एक गुरु महाराज के और एक बेटी दमाद के। यज्ञ में ये तीनों ला बुलाना अति आवश्यक है। हाँ, बेटी जरूरी है। अउ बेटीच ला नेवता नहीं दीस, बेटीच ला नेवता नहीं दीस। अउ वही रस्ता में जहां सती माता बैठे रहे, वही रस्ता में सब झन जात हैं, वही रस्ता में सब झन जात हैं। त सती माता हर पूछिस, कहाँ जात हो? सती बिलोके व्योम विमाना, चले जात सुंदर विधि नाना। सुर सुंदरी करही कलगाना, सुनत श्रवण छूटही मुनि ध्याना। सती माता पूछिस, तुमन कहाँ जात हो? अउ मैं बताऊं, माता मन के एक आदत बड़ा विचित्र हवे। बोलो राधे राधे। राधे राधे। कोई जगह ला ओमन जाही तो चुपचाप नहीं बैठे। हाँ, तुमला नहीं कहत के ना, ये शंकर भगवान के पत्नी सती माता के बात है। चुपचाप कचकरा नहीं बैठे। जहां शांति में बैठ कहिबे ना, वहां कोचक कोचक के, दीदी। हाँ, सती माता बोलिस, कहाँ जात हो, कहाँ जात हो, तुमन कहाँ जात हो? अरे सती, तोला पता नहीं है, तोर मइके में कनखल में बहुत बड़े यज्ञ होवत हे। हाँ दीदी, वो यज्ञ ला देखे बर जात हन, तोला नेवता नहीं दिसे? दे होही दीदी, डहार में मर गे होही, या तो भुला गे होही। तोर मइके ल नहीं जाबे ते, तोर पति नहीं जाही त नहीं जाही शंकर भगवान। ते चल, ते चल, ते चल। ओतकी में सती माता रोए के चालू कर दिस। अउ ये माता मन के आंसू हर कहाँ रथे दई, तुच मन जाने हो बोबा। एक कड़ी कछु कहि देबे त पुरुषोत्तम भैया अतकी रोस के निकलथे, आँखी ले कहत नहीं बने गा। अउ आँखी ले तो कम निकलथे भैया, नाक ले ज्यादा निकलथे। हाँ, आंसू हर निकले ले अच्छा है, लेकिन ई में निकलही त रुमाल ह खराब नहीं होही वो? सती माता रोत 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 शंकर भगवान के पास में गिस। शंकर भगवान किहिस, हमारे रहते तक क्या चिंता है, क्यों रो रही हो? काबर रोत हस बता। शंकर भगवान जैसे पति पात हस, अउ काबर रोत हस ते हर, बता। सती माता कहिथे, मोर मइके में बहुत बड़े यज्ञ होवत हे, वहां मैं जाहां, मैं जाहां। शंकर भगवान बोलिस, जहां वहां न जाइए, जहां न मिले सम्मान, जहां जाओ वहां देखो खान पान जहान। कोई जगह ला जात हो, हाँस के नी गोठियात हे, ओकर घर ला मत जाओ। समझत हस साहू भैया? काकरो घर ला जाबे, ताई ससुराल ला जाबे, सासू माता हाँस के नी गोठियात हे, ससुर जी हाँस के नी गोठियात हे, साली मन नी मुचमुचात हे, त वहाँ जाबे? हाँ कथस। पताल के चटनी में खाए बर नी पास। उड़िया में कथे, "न देबो सुना रत्न दानो, कहिबो अमृत वचनो।" किसी को कुछ मत दो, लेकिन जिसको भी देख रहे हो, हंस के बात करो। आदमी आज हंसना भुला गिसे। अब ओकर बर देख न, फोटो वाला ह किंदर किंदर के कहत हे, "स्माइल प्लीज, स्माइल प्लीज" करके। शादी करथे तभो ल कथे, छट्ठी करथे तभो ल कथे। ये दे फोटो वाला एनी टाइम आवा के कहत हे, "स्माइल, स्माइल" करके। तहू ले ये दे लाइव चलत हे, तहू ले तुमन चेहरा ला। अउ सब वीडियो शूटिंग में आथे बहिनी, ओकर बर यहाँ 3 घंटा बैठे रहिहो ना तो करतेच रहो। सही बात हे, वो वीडियो शूटिंग में सब रही। हमू वीडियो शूटिंग में आही का कम तैयारी में थोड़े आए हैं रमेश, पूरा पाउडर लगा के आए हैं भाई। हाँ, समर समर के आओ, सही बोलत हूँ। मस्त आही फोटो में। आज आदमी हंसना भूल गिसे अउ फंसना चालू हो गिसे। कोई अगर आए बलौदा में और ये फेस वॉश को लगाओ और 7 दिन में गोरी हो जाओगे, ले सब खरीद लेथे। तो काली हर कभू गोरी होइसे छोटे? हाँ कथस, भैंस ला लगा के देख। कैसे वो फेयर एंड लवली लगाए में भैंस हर गोरी होथे? हाँ कथो, तुहर गांव मिलथे त हमर महाराजिन बर लेगिहों। हैं? कोई आदमी जैसे हे तैसेच हे ददा, कोई आदमी नहीं बने, नहीं बने। शंकर भगवान कहिस, सती काबर रोत हस? मोर जैसे पति पा करके मैं हाँसत हूँ देख, अउ तें काबर रोत हस? शंकर भगवान शमशान में रहिथे अउ रोज हाँसत रहिथे। चाहे गांव में रहो, चाहे शहर में रहो, चाहे बलौदा चौक में रहो, चाहे बस्ती में रहो, अरे यार, जीवन में मस्ती में रहो। ऐसे हाँसत रहा, ऐसे हाँसत रहा कि कोई अगर देखे ना, कोई अगर देखे तो समझ जाए यही खुशी में है। हाँ रमेश भैया, आदमी मन ला देख, जतकी दुख में रह ले, रमेश मस्त खुश में है रे। ऐसे बोले आदमी, ऐसे हाँसत रहा किशन। अउ अगर मुंह ल तें फुलाए रहिबे ना, तो आदमी देखही, इतना सब कुछ होते हुए भी ये आदमी खुश नहीं। बताओ, शंकर भगवान के पत्नी होते हुए भी सती माता मुंह ल फुलाए हे अउ रोइसे। हाँ, मत रो, कहाँ जाना है? मइके जाना है। शंकर भगवान बोलिस, दो जगह ला बिना बुलाए नहीं जाना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। अपन के दीदी के शादी जहाँ होइसे वहाँ नहीं जाना चाहिए। के हाथ ले चारी चुगली चालू। महाराज, सेल कम हो गई, सेल लगाबे का? ओ। बोले राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। दो जगह ला बिना बुलाए नहीं जाना चाहिए। कहाँ कहाँ कहे पुरुषोत्तम भैया? एकर मन ह खरियार रोड में हे कस लागत हे। बिना बुलाए अपन के दीदी के घर ला नहीं जाना चाहिए, बिना बुलाए ससुराल ला नहीं जाना चाहिए। एक दिन के पहुना, दू दिन के पाही, अउ तीन दिन रबे तो टेड़गा मुंह करके खाए बर दही त कुकुर भागी खाही। हाँ, शंकर भगवान बोलिस, मत जाओ, मत जाओ, ससुराल को बिना बुलाए नहीं जाना चाहिए अउ दीदी घर में बिना बुलाए नहीं जाना चाहिए। जानथस, ससुराल में मान सम्मान रहिथे वो, तोर मइके ल नहीं जाना चाहिए। मई लोगिन मन ला मइके ला बिना बुलाए नहीं जाना चाहिए अउ जा करके 2 दिन से 3 दिन नहीं रहना चाहिए। कोन कोन आज तक मइके ल नहीं गए हो, हाथ ऊपर करो। सब झन झगरी हे। वो तो आजकल फोन में सब्जी नहीं पुरिस तेला बतात रथे। हेलो, हेलो, का हो गे? आज फुटू साग रांधे रहिस, नहीं पुरिस दाई। ओतकी म ता झगरा करबे? हैं? बजाओ, तुम्हर मन बर ताली बजाओ। माँ सीता ल भगवान राम हर छोड़िस त कहाँ गिस बताओ? ओकर मइके ल गिस हो? कहाँ गे रिहिस? कोन कथे? बेलटुकरी कथे गे? अरे वाल्मीकि आश्रम में गए रहिस। अउ लक्ष्मी माता ल घलो भगवान विष्णु हर छोड़िस तो कहाँ गए रहिस? ओकर मइके ल नी गए रहिस। मई लोगिन मन जादा मइके ल टुहुर टुहुर जात रथे त इज्जत हर बिगड़ जाथे। ये शंकर भगवान किहिस हे नी जा। कोन कोन किरिया खात हो कि आज ले मइके नी जाओ, हाथ ऊपर करो। एको झन हो हिम्मत वाली? ले हंस त, छाती में हाथ दे के कह। तुमन तो मइके ल नी गे ल नी बाँचो कस लागत हे। सती माता किहिस, मैं जाहूँ, मैं जाहूँ, मैं जाहूँ। हाँ, त जाबे त झगड़ा नी करबे। अउ देखो, भागवत में लिखाय हे, मई लोगिन मन ला तीन आदमी से जिंदगी में झगड़ा नहीं करना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। पहले पिता के साथ में झगड़ा नहीं करना चाहिए। पति के साथ में झगड़ा नहीं करना चाहिए। पुत्र के साथ में झगड़ा नहीं करना चाहिए। मई लोगिन मन ला पिताजी के साथ में, पति के साथ में, पुत्र के साथ में कभू भी झगड़ा नहीं करना चाहिए। दुनिया के संग में कर तो कर, पिता के साथ में झगड़ा करबे, पति के साथ में झगड़ा करबे, बेटा के साथ में झगड़ा करबे, ये बने बात हे? नो हे। हो सकत हे तो सास ससुर संग कर दे। हाँ, हमर अंग के बात हे, सास बहू के झगड़ा चलत रथे। एक ठो बहू हर चावल बनाइस त ओकर सास हर कहिस, "हाँ रे ढेली," कहिस, बड़खा बड़खा आँखी के रहिस गा। "हाँ रे ढेली, ये चावल ला बनाए हस त एमे कंकड़ हे, गिट्टी हे, देखन नी सके रे, बड़खा बड़खा आँखी के," कहिस। त ओकर बहू हर किहिस, "मैं तो दू ठी आँखी में देखन नी सके रे दंतली, तैं 32 ठी दांत में चाबन नी सकत हस," कहिस। हाँ, सब संग झगड़ा ला कर, लेकिन पति के संग में, पिता के संग में और पुत्र के संग में झगड़ा नहीं कर। नहीं कर। पति के संग में झगड़ा करबे तो तोला बने किही आदमी? कोन कोन आज तक पति के संग में तू तू मैं मैं नहीं होए हो? जरा हाथ ऊपर उठा के बताओ। ए लइका, बिहा नी बर, दोनों हाथ ऊपर कर दे, नीचे कर। बेटा देख तो यार, राखे हस का रे? ये बेटा गुपत में राखे कोई कर, दोनों हाथ ला उठाथे। एक धर्म एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। यही सम कोई उपाय न दूजा, मन क्रम बचन पति पद पूजा। शंकर भगवान किहिस, जाबे त जा, लेकिन तोर पिताजी के साथ में झगड़ा मत करबे। पिताजी के घर ला सती माता हर गिस और माँ बाप ला पाँव परिस, माँ बाप नी गोठियाइस। कोई जवाब दो मोला। मइके ला जहा अउ मइके में माँ बाबूजी ला प्रणाम करिहो अउ नी गोठ बात करही त किसे करिहो? किसे करिहो, किसे करिहो? बताओ, बताओ। नहीं बताहू त कथा बंद कर दिहूँ। हैं? कैसे वो देवकी माता? ते तोर मइके ल मान लो जाबे अउ तोर माँ बाबूजी ला प्रणाम करबे, दीदी, बहनी, अउ ओमन नी गोठियाही त किसे करबे बता? संपत्ति ल बंटवारा लिहूं कथे का? ये दादा, सती माता चले गे, माँ बाप ला प्रणाम करिस, माँ बाप नी गोठियाइन। भले ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता। ओकर बाबूजी ल बोलिस, मोला काबर नेवता नी दय? तोर दमांद ला काबर निमंत्रण नी दय? हाँ, मैं ह कछु गलती करे हों, त ते मोर पति ल काबर नी दय, दमांद ला काबर नी दय? दक्ष बोलिस, मरघट में रथे, ओला लाज नी लागे? बघवा के छाल ला ओढ़थे, ओला लाज नी लागे? अरे मरघट में घूमत रथे, लोग लइका मन डरही, डर्राही कके मैं नेवता नी दे के। ते आए हस त रबे त रह, जाबे त जा। जा। सती माता सहे नी सकिस। अब पति करा ले झगरा होके मइके जाबे, अउ मइके ले झगरा होके कहाँ जाबे वो? सती ने विचार किया, सब कुछ है बेकार, अग्नि जला के यहाँ मरूंगी, मिट जाए मेरा संसार। आगी जला के मैं यहाँ मर जाहाँ। मोर संसार आज मेटा जाए तो मेटा जाए, मैं यहाँ आज मरिच जाहाँ। अउ आगी ला जला के मर गे, ब्रह्म अग्नि ला। शंकर भगवान ला पता चलिस, आइस ससुराल में मार पीट करके धूम ताना, धूम ताना। शंकर भगवान ला जानथस? कड़कही त नाचथे अउ दुख में रथे त नाचथे बहिनी। हाँ, डमरू ला बजाथे, धूम ताना नाना, धूम ताना नाना, धूम ताना नाना। पूरा दक्ष यज्ञ ला नाश करिस। ओकर सासू माता हर आइस, आरती बंदाइस, ओकर सासू माता ला उलग्न होके ओकर सामने में नाच दिस शंकर भगवान ह। तब ओकर सासू माता श्राप दिस, जा, आज ले तोर पूजा नहीं होय, तोर लिंग के पूजा होय। ओकर बर शंकर भगवान के लिंग के पूजा होथे। लिंग के पूजा होथे। अउ आज शंकर भगवान ला सब झने संतोष करिन कि हे शंकर भगवान, संतोष हो जा। शंकर भगवान संतोष हो गे। अउ ओकर ससुर के मुड़ी में आन के बकरा के मुड़ी ला जोड़ दिस। ओकर बर जब भी यज्ञ करो तो घमंड में यज्ञ मत करो। और यज्ञ करते हो ना, तो यज्ञ में कभी भी मत बोलो कि मैं कर रहा हूं। ओकर बर तो आजकल लिखथे, कथा प्रारंभ होही 3 बजे और समाप्ति होही प्रभु इच्छा तक। प्रभु इच्छा। कराने वाला भी श्याम और करने वाला भी श्याम। श्याम। ये जो सेठ लोग रहिथे ना, मारवाड़ी जानथस, अग्रवाल मन, ओमन कछु ल करथे ना, त हमन करत हन, अइसे नहीं लिखे। कार्ड में लिखे रथे, करने वाला श्याम और कराने वाला श्याम। श्याम। सब ल भगवान कराथे। तेरे सत्ते के बिना हे प्रभु मंगल मूल, पत्ते भी हिलते नहीं, खिलते नहीं हैं फूल। शंकर भगवान के स्तुति करिन, शंकर भगवान ला सब संतोष करिन। बोलो शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। कोन कोन महादेव ल मानथो वो? तुमन कोन ला, भस्मासुर ला मानथो? बेटी हाथ ऊपर करो रे, कह रहे चुपचाप बैठे। हर हर महादेव। अब कतको मन हाथ ला ऐसे ऊपर करत हे, पुरुषोत्तम भैया देखबे तो डरावे, कोन हर हर महादेव कोचकत हे। तो भगवान शंकर के एक ठा भजन सुनाओ, कोन कोन सुनना चाहत हो? ए दादा रे, का उड़िया में सुनाओ कि छत्तीसगढ़ी में सुनाओ कि का में सुनाओ? कोन कथे, अंग्रेजी कथे? हैं? उड़िया में? बढ़िया बोलत हे, बढ़िया बोलत हे। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର। ଜୟ ହୋ। ଜଟିଆ ମୁଣେ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ଜଟିଆ ମୁଣେ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। दोनों हाथ उठा के। हाँ, ते इज्जत ला राखत रहे बहनी, काबर बैठ गए वो? खड़े हो ना। जोन दोनों हाथ ऊपर नहीं करी भगवान, रात के शंकर भगवान त्रिशूल धर के जही आज। क्या समझता है रे बेवकूफ की? शंकर भगवान हेरे गए आदमी है दीदी, आ तुम चुपचाप बैठे हो। चलो तो हाथ ला ऊपर करो ना वो, ले खड़े हो जाओ बुधियारिन के दई। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର। हो हर तुमे डमरू धरा, जटिया मुड़े तुम्हर गंगार धारा। हर हो हर तुमे डमरू धरा, जटिया मुड़े तुम्हर गंगार धारा। जटिया मुड़े तुम्हर गंगार धारा, प्रभु पर्वत ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। दोनों हाथ उठा के, जय हो। हरि बोल। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମ୍ହେ ତ ମୋହରି ଆଶା। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମ୍ହେ ତ ମୋହରି ଆଶା। ଡାକିବି କାହାକେ ମୁଇଁ, ଆସ ହେ ଉମା ସାଇଁ। ତୁମ୍ହେ ଗଣେଶ ପ୍ରିୟର, ତୁମ୍ହେ କାର୍ତ୍ତିକ ପ୍ରିୟର, ତୁମ୍ହେ ଗଣେଶ ପ୍ରିୟର, ତୁମ୍ହେ କାର୍ତ୍ତିକ ପ୍ରିୟର। ତୁହର ପାଦେ କରେ ପ୍ରଭୁ ମୁଇଁ ତ ଜୁହାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। दोनों हाथ उठा के प्रेम से जय हो। हरि बोल। ସଂସାରେ ହେସି ତ ପୂଜା, ତୁମ୍ହେ ତ ଦେବଙ୍କ ରାଜା। ସଂସାରେ ହେସି ତ ପୂଜା, ତୁମ୍ହେ ତ ଦେବଙ୍କ ରାଜା। ହାତରେ ଡମରୁ ବାଜା, ଆମରି ଦୁଃଖ ହରି ଯା। ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ, ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ। ତୁହର ପରେ ଚଢ଼ାଇ ନେମି ଗୁରସର ଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। दोनों हाथ उठा के प्रेम से हरि बोल। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମ୍ହେ ତ ମୋହରି ଆଶା। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମ୍ହେ ତ ମୋହରି ଆଶା। ଡାକିବି କାହାକେ ମୁଇଁ, ଆସ ହେ ଉମା ସାଇଁ। ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ, ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ। ତୁହର ପରେ ଚଢ଼ାଇ ନେମି ଗୁରସର ଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। हर हर महादेव। हर हर महादेव। सिरा गे तो बैठ जाओ ना वो। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। शंकर भगवान ला संतोष करके शंकर भगवान ला आज पुनः संतोष करके यज्ञ में ओकर हविर्भाग दिया गिस। और ये कथा पुनः परीक्षित महाराज ला सुखदेव भगवान सुनाइस। कथा में आगे कहिस, मनु महाराज के एक और लड़का रहिस, जेकर नाम उत्तानपाद। और उत्तानपाद महाराज के दो पत्नी रहिस, एक बड़ी वाली के नाम सुनीति और एक छोटी वाली के नाम सुरुचि। सुरुचि। दोनों के एक एक लड़का रहिस। बड़े वाली के जो लड़का रहिस, ओकर नाम ध्रुव, और छोटे वाली जो रहिस, ओकर लड़का के नाम उत्तम। उत्तम। एक दिन राजा जी राज समाज में बैठे हे और छोटी वाली रानी के लड़का उत्तम आकर के गोदी में बैठे हे। अउ लइका मन ज्यादा नकल करथे। बोलो राधे राधे। राधे राधे। नकल करथे। तो बड़े वाली रानी के बेटा भी आके गोदी में बैठ गे। अब छोटे वाली रानी आइस और दो झापड़ मार दिस और उतार दिस। बड़े वाले रानी के लइका ध्रुव रोत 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 माँ के पास में पहुंच गे। माँ बोलिस, "बेटा, काबर रोवत हस?" "दाई, मोला ना छोटे वाले दाई ह मारिस हे।" "तोला मारिस हे?" "हाँ, मोला मारिस हे।" "काबर?" "देख ना, वो उत्तम ह बैठे रहिस गोदी में, त महूं जाके बैठेंव, त मोला मारिस।" "अइसे कर बेटा, दुनिया में एक ठन अउ सबके पिताजी हवे, ओकर गोदी में अगर बैठ जाबे, त दुनिया में तोला उतारने वाला और कोई नहीं है। कोई नहीं है, ओकर गोदी में बैठ जा।" रात के ध्रुव जी सबला सोए बर दिस अउ बीहड़ घोर जंगल में निकल गे। जंगल में जैसे ही निकल गिस, तो अनेक हिंसक जंतु, चीता, बाघ, भालू, सबसे मिलत रहे अउ सबला पूछे, "भगवान ला देखे हस? भगवान ला देखे हस?" हिंसक जंतु मन भी हिंसा ला छोड़ करके वो ध्रुव के साथ में, 5 साल के लइका के साथ में खेले कूदे। एक दिन नारद जी ओला मिल गिस। नारद जी बोलिस, "बेटा, तेहा अभी लइका हस अउ लइका उम्र में तेहा काबर घूमत हस, काबर आए हस, बता।" बोले, "भगवान ला खोजे बर आए हूँ बेटा, भगवान मिलना दुस्तर बात है। कोई आदमी जिंदा रहिथे ना अउ भगवान ला नहीं पाए, मरे के बाद ही मिलथे।" ध्रुव बोलिस, "मैं भगवान के पास जाए नहीं सकूं, तो भगवान तो मोर पास में आ सकथे।" बोले, "आप कौन हो?" बोले, "संत महात्मा नारद मोर नाम।" बोले, "भगवान से आप मिले हो?" "हाँ, मिले हैं।" "तो भगवान ला भी बोलो ना, मोर से मिलही।" बोले, "बेटा, भगवान ऐसे काकरो से मिलने वाला नो हे। भगवान ला पाए बर तपस्या करे बर लागथे बेटा, भोजन ला छोड़े बर लागथे, पानी ला छोड़े बर लागथे, हवा ला पी के, हवा ला पी के भगवान ला बलाए बर लागथे।" ध्रुव बोलिस, "आज से खाना भी छोड़ दिया, आज से जल पीना भी छोड़ दिया, जब तक भगवान नहीं मिलेंगे, जब तक भगवान नहीं आही, मोला हाथ में नहीं खवाही, तो मैं नहीं खाऊं।" देखो, प्रण करे ले कोई बात छोटे नो हे। अगर हमन नियम कर देबो ना, आज से मैं ये काम ला नहीं करों, तो जबरदस्ती वो काम हर कराही हमन ला? नहीं कराए। नहीं कराए। एक बार प्रण ले जाओ, आज से मैं शराब नहीं पीऊं, जबरदस्ती शराब हर आके मुंह में थोड़े तो डल जाही। आज से प्रण कर लो, आज से ये गलत काम नहीं करों मैं, अन्याय काम नहीं करों, अत्याचारी नहीं करों। अरे वो जबरदस्ती आके तोर मुंह में घुस नहीं जाए। एक बार प्रण बना ले, एक बार नियम बना ले। ध्रुव जी हर नियम बना लीस, खाना पीना सब छोड़ दीस, हवा ला पी करके भगवान के नाम ला जपे बर लगिस। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। लक्ष्मी माता ह एक दिन भगवान के पांव ला सेवा करत रहे, भगवान के आंख ले आंसू निकलत हे। बोलिस, "काबर रोत हो जी, भगवान भी रोथे?" "हाँ, रोथे।" "लक्ष्मी, का बतांव तोला मैं, एक झन भगत हर अब्बड़ दुख पात हे वो, ओकर छोटे माँ ह ओला उतार दिस गोदी ले ओकर पिताजी के। हाँ, तो जंगल में आ करके वो तपस्या करत हे, छोटे कुछ लइका हे, 5 साल के, 3 महीना हो गे खाना पीना छोड़ दिस। अब मैं नी जाहूँ, मैं दर्शन नी दूहूँ ना, तो मर जही, अउ वो पाप मोला लागही।" देखो, भगवान भी रोथे। एक जनम के दाई ददा हर लोग लइका ल कम मया करथे, बहुत ज्यादा। कोई तरफ ओकर लइका ह चले जाथे त माँ ह खोजत रथे, ओकर ददा ह, ओकर पिताजी ह खोजत रथे। एक जनम के माँ, एक जनम के पिताजी ह ओतकी प्रेम करथे, तो लाख करोड़ों जनम के माँ बाप हमर भगवान हे। बस एक बार भगवान के पास में आ जाओ। अउ लइका ला कब खोजथे वो, दाई हर कब खोजथे बताओ? कब खोजथे? लइका हर रोथे तब। नहीं रोत ले महतारी ह लइका ल नहीं खोजे, जब लइका ह रोए के चालू करथे त माँ हर खोजथे ओला। त एको दिन भगवान हर भी हमर माँ ए। आरती में गाथो कि नहीं, "तुम ही माता, तुम ही पिता, तुम ही बंधु, तुम ही सखा।" एको दिन रो ने भगवान करा, एको दिन आंसू बहिस ने? अरे संपत्ति बर अब्बड़ रो डारे हो, पति बर अब्बड़ रो डारे हो, बेटा बर अब्बड़ रो डारे हो। माई बाप, एक दिन भगवान के लिए भी रो के देख लो। आपने संपत्ति के लिए बहुत रोया है, आपने बीवी बच्चों के लिए बहुत रोया है, पैसों के लिए बहुत रोया है, पद के लिए बहुत रोया है, प्रतिष्ठा के लिए बहुत रोया है। अगर रोए बर चाहत हस तो एक दिन भगवान बर रो के देख ले। सबसे पवित्र जल के नाम हे अश्रु जल, अश्रु जल, अश्रु जल। हाँ, ये गंगा जल ले भी पवित्र जल के नाम हे अश्रु जल। अश्रु जल। भगवान के जब आरती करो तो आंख से आंसू निकल जाना चाहिए। भगवान के जब आराधना करो तो आंख ले आंसू निकल जाना चाहिए। अउ आंसू में भगवान के चरण ला धो दे, जेन दिन कबे भगवान ओ दिन सुन लिही। ऐसे सुना करो। आज ध्रुव हर रोवत हे 5 साल के। लक्ष्मी माता ला कहिस, "चल जाबो, चल, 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 चल।" भगवान लक्ष्मी के साथ में घोर जंगल में ध्रुव के पास में पहुंच गे। बोलिन, "बेटा, हमन आ गे हन, चिंता ला छोड़, आ गोदी में बैठ जा।" ध्रुव हर कहिस, "ते कोन अस, कोन अस?" "मैं भगवान हूँ बेटा, ये लक्ष्मी हे।" "हाँ? मैं सुने हूँ भगवान के चार ठन हाथ रथे, एक ठन हाथ में शंख, एक ठन हाथ में चक्र, एक ठन हाथ में गदा, एक ठन हाथ में पद्म फूल। चार हाथ बना के दिखाओ।" भगवान हर तुरंत सशंख चक्रम, सकिरीट कुंडलम, सपीत वस्त्रम, सरसोर्यवक्षस्थलम। भगवान कौस्तुभ के हार पहनथे, कौस्तुभ के हार दिखाओ। भगवान कौस्तुभ के हार दिखा दिस। ध्रुव जी कहिस, "मैं सुने हों देवता मन के छइहां नहीं रहे, देवता मन के छइहां नहीं रहे।" हाँ, तोर भी छइहां नहीं हे, ठीक, ते भगवान हस। गोदी में बैठा लिस। लक्ष्मी माता स्वयं हाथ में खिलइस आज, लक्ष्मी माता स्वयं हाथ में खिलइस। "बोल बेटा, का चाहिए?" बोले, "मोर माँ और बाबूजी मोला ढूंढत होही, मोला माँ बाबूजी के पास में जाए बर हे।" भगवान बोलिस, "बेटा, सबले बड़े भगवान तो वही हरे। दुनिया में सबले बड़े भगवान माँ और बाप। माँ बाप अगर संतोष हे तो भगवान संतोष, और माँ बाप अगर रुष्ट हे तो भगवान भी रुष्ट हो जाथे। भगवान भी रुष्ट हो जाथे।" हर बात को तुम भूलना, पर माँ बाप को मत भूलना। मत भूलना। आजकल के लइका मन बैठे हो, दाई ददा ल मानो। महतारी हर कथे, "तोला तकलीफ में जन्म करे हों रे बेटा, 9 महीना गरभ में राखे रहेंव, गोरस ला पिया के तोला बड़े करे हों, 9 महीना राखे रहें।" तो आजकल के लइका कथे, "किराए ले जाबे दई, किराए।" किराए देने वाला होइसे। 1 किलो के पथरा ला पेट में राख के देखो, 5 दिन रख के देखो बांध के 1 किलो के पथरा ला, अउ 3-3 किलो ला 9 महीना तक ढोइस हे, ओहर कम बात हे दई हर? हैं? पहले के आदमी मन के घर मन छोटे छोटे रहिस, लेकिन दिल मन बहुत बड़े बड़े रहिस। अउ आजकल के आदमी मन के सबके घर मन बड़े बड़े हे, लेकिन दिल मन बहुत छोटे छोटे हो गे। छोटे छोटे हो गे। अरे पहले कोई दई ला पूछबे, 70 साल, 80 साल के दई ला पूछ, तोर के ठी लोग लइका, कहे ले बता दिही। पुरुषोत्तम, सुनत हस? मैं अपन दादी माँ ला एक दिन पूछें, तोर के ठी लोग लइका वो? कहे तो 18 ठी रे, कहे। तुमन ला ख्याल लागत हे 18 ठी ला पोसना? अउ आजकल हम दो, हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो, जा। आजकल तो एके ठी में रहे जात हे, एके ठी में। 18 ठी ला कइसे पाले होही, सोच के देख। नौ ठी ला कइसे पाले होही, सोच के देख। अंबेडकर हर 18 नंबर हे, विवेकानंद हर 11 नंबर हे, भगवान कृष्ण हर 8वां नंबर हे। अउ तेंह के नंबर हस? वन पीस। हैं? आगू के दई ददा मन बड़ तकलीफ में पाले ले हे। भगवान ध्रुव ला किहिन, बेटा, ते मोर करा नइ रह, तोर दई ददा करा सेवा कर। ध्रुव ला भगवान ले गिस, ओकर दाई ददा करा छोड़ दिस। सबले बड़े पूजा होथे दाई ददा के सेवा। किस्मत वाला ला मिल जाथे जीवन मा ये मौका। मोर कहना ला मान के ते सत ला जान रे, ये पथरा के देवता ला छोड़ के अपन दई ददा ला मान रे। हाँ, धन्यवाद दिहों मैं ये हमर साहू परिवार, जेमन की स्वर्गीय उद्धव राम, स्वर्गीय रामवती और अपन के स्वर्गीय पिताजी बलिराम साहू के स्मृति में इतना बड़ा यज्ञ करत हे। एक बार जोरदार ताली से स्वागत। जरूर वो बाबा जी रही, अंतर्दृष्टि में देखत होही तो आज फूल के वर्षा करत होही। 2016 में जब आए रहेन, मोला याद हे, ओकर हंसना, ओकर रेंगना, ओकर चलना, ओकर फिरना। खुशी के दिन में पुरुषोत्तम भैया, अगर अपन ले बड़े आदमी नहीं रही तो छूना छूना लागथे, छूना छूना लागथे। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को मिल जाता है जीवन भर एक बार मौका। हाथ से अपना खो मत देना मौका एक ही जन्नत का, जो बोएगा वही पाएगा, जैसी करनी वैसी भरनी। भगवान ले अगर कोई बड़े हावे ना, तो ओकर नाम दाई। भगवान ले अगर कोई बड़े हे, तो ओकर नाम ददा, ओकर नाम बाबूजी। भगवान के नाम के आगे श्री कृष्ण जुड़थे, श्री राम जुड़थे, लेकिन मैं बलौदा और जामली वासी ला बता दौं, भगवान ले दो झने बड़े हे, जेकर नाम के आगे श्री नी जुड़े, पीछू में जुड़थे माता श्री और पिता श्री। ओकर बर दाई ददा के दिल ला कभू मत दुखाव। ध्रुव हर भगवान ला भी पा करके माँ बाप के सेवा करिस। माँ बाप के सेवा दुनिया में सबले बड़े सेवा ए। ओकर बर माँ बाप के दिल ला मत दुखाव। आजकल हर लइका हर न ऐसे काम करत हे, ओकर दाई ददा ओकर ले परेशान हे। और जेन माँ बाप हर ओकर लइका बर खुश हे ना, वो लइका ल तीरथ जाए बर नहीं लागे, वो लइका ला अउ कछु पूजा पाठ उपवास करे बर नहीं लागे। माँ अगर खुश हे, दाई ददा अगर खुश हे, तो जान लो सब भगवान खुश हे। दाई ददा जाए के बाद में छप्पन भोग भी चढ़ाबे तो का मतलब? और माँ बाप कछु नहीं मांगे रमेश भैया, हमन ला केवल प्यार मांगथे, केवल प्रेम मांगथे। मैं तो कथों दिन भर में एक बार ऐसे समय निकालो, व्यापार छोड़ के, नौकरी छोड़ के, बिजनेस छोड़ के, पिताजी के पास में बैठ जाओ और माँ के पास में बैठ जाओ और मीठे मीठे दो शब्द बोल लो, माँ के आयु बाढ़ जही, बाबूजी के आयु बाढ़ जही। आज आदमी हर न भैया इतना व्यस्त हावे कि माँ के पास में बात करे के ओला मौका नहीं हे। आज लइका मन इतना पढ़त लिखत हावे, अपन के आइटम में, रेडीमेड जमाना में, सॉफ्ट आइटम में पिताजी के पास में बैठ के बात करे के ओला समय नहीं हे। ऐसे जिंदगी ला धुतकार हे, फालतू के जिंदगी हे। मैं +2 में पढ़त रहेंव ना, कभी कभी कहे बर लागथे मोला, गुरुजी एक ठो पढ़ाए रहिस, अभी अभी गुजर गे। ओकर दोनों लड़का बहुत बड़े ऑफिसर बने रहिस, बहुत बड़े। और दोनों लइका बाहर में रहे, घर में नहीं रहे। गुरुजी ह तड़प तड़प के दोनों पति पत्नी मर गिस। मैं एक दिन मिले बर गेंव तो मोला बोलिस, बेटा, इतना पढ़ा लिखा के बहुत बड़े आदमी बनाएंव, लेकिन मरे के समय में न बहू पानी दिस, न बेटा पानी दिस। का काम के ऐसे बहू बेटा? इतना भी बेटा ला लायक मत बना दो कि आप रहिथव उड़ीसा में और वो रहे कहाँ, बम्बई में, और मरे के समय में दाई ददा ला पानी दे नहीं सकिस, त ऐसे लइका का काम के, का काम के? बेकार हे ऐसे जिंदगी। और हमर पास में सुख के दिन में जब माँ बाबूजी चले जाही तो केवल ओमन के चित्र बाँच जाही, फोटो बाँच जाही। और एक दिन फोटो ला, चित्र ला देख देख के हमला रोए बर लागही। आज ध्रुव हर भगवान के सेवा ला छोड़ के दाई ददा के सेवा ला करे बर गिस। आदि शंकराचार्य भगवान के नाम सुने हो? 5 साल के आयु में घर ला त्याग दिस और 9 साल के आयु में दुनिया के जतकी वेद पुराण रहिथे, सब ला याद कर डारिस। लेकिन मरे के समय में ओकर माँ हर तड़पिस ना, तो जाके माँ के सेवा करिस। माँ ह ओला आशीर्वाद दिस, बेटा जा, तोला शंकर भगवान के नाम से जानही। और आदि शंकराचार्य हर स्वयं शंकर भगवान के अवतार बन गे और चार मठ के निर्माण करिस। आज भी भारत देश में ओकर जय जयकार होथे। आज भी कोई घर में जाबे तो बड़े बड़े धनवान मन के फोटो नहीं रहे। अरे धन के पूजा होतिस तो अंबानी परिवार के फोटो लगतिस, टाटा परिवार के फोटो लगतिस, बिरला परिवार के फोटो लगतिस। अरे आज भी फोटो लगथे, घर में श्रवण कुमार के फोटो लगथे। अंतिम समय में माँ बाप ला जब दशरथ राजा हर बाण मार दिस, मरे में आखिरी शब्द बोलिस, मोर आखिरी बार ला पूरा कर दे राजा, मोर दाई अउ ददा ला लेके पानी पिला दे, बस इतना तोला मांगना हे। अंतिम समय में मांगत हूँ, मोर छाती में बाण लगे हे, मैं मरहूँ। अब मोला बिना देख के मोर दाई ददा भी मरही, लेकिन मोला मरे के दुख नहीं हे, मैं मोर दाई ददा ला पानी पिलाए नहीं सकें, एकर ले मोला सबसे बड़े दुख हे। आज ध्रुव जी माता पिता के सेवा करिस। एक दिन रोओगे, चीख पुकार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के, एक दिन रोवोगे, एक दिन रोवोगे चीख पुकार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। एक बार अपने माता पिता के लिए दोनों हाथ उठा के मीठी मीठी ताली की सेवा करते हुए हरि बोल। जय हो। जय हो। एक बार अपने माँ बाप के लिए दोनों हाथ ऊपर करेंगे। हरि बोल। सिर पे न हाथ होगा धीरज बंधाने को, आएगी न मैया तेरी लाल को मनाने को। सिर पे न हाथ होगा धीरज बंधाने को, आएगी न मैया तेरी लाल को मनाने को। उस दिन सुहाएंगे ना, उस दिन सुहाएंगे ना सुख संसार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। दोनों हाथ उठा के प्रेम से मीठी मीठी ताली की सेवा से जय हो। हरि बोल। जय हो। कोई न जागेगा तेरे इंतजार में, रोएगा तू ऐसे जैसे माझी मझधार में। कोई न जागेगा तेरे इंतजार में, रोएगा तू ऐसे जैसे माझी मझधार में। भूल नहीं पाएगा तू, भूल नहीं पाएगा तू दिन ये बहार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के एक दिन रोवोगे चीख पुकार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। ध्रुव ला माँ बाप ला सेवा करे खातिर बर जंगल ले भगवान ह वापस ला दिस। वही ध्रुव के वंश में अंग नाम के राजा होइस और वही अंग के लड़का वेणु होइस, जेन हर महान अत्याचारी रहिस। ओकर अस्थि ला मंथन करके दो राजा रानी बनाइन, पृथु और अरुचि। वही राज परिवार में एक बहुत बड़े राजा होइस ऋषभ देव, और ऋषभ देव के सबसे बड़े लड़का होइस भरत। और भरत महाराज हर अतकी नितका रहिस, जेकर नाम में पड़िस भारत देश। बोलो भारत माता की जय हो। भारत माता की जय हो। और भरत जी अपन के बेटा ला वृद्ध अवस्था में राजा बना दिस और तपस्या करे बर बहुत दूर निकल गे। महानदी के किनारे चंद्रपुर के पास में एक गांव है, पोरथ धाम। पोरथ धाम, वहां जाके तपस्या करिस। एक गर्भवती हिरनी ला दौड़ात रहिसे एक शेरनी। पानी में घुस के जैसे मृगी निकल गे, पेट ले बच्चा हो गे, और वही बच्चा ला भरत हर पालिस। बच्चा बड़े होए के बाद में एक दिन कहीं निकल गे, अउ भरत जी ला प्रेम हो गे रिहिस मृगा से, मृगा, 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 मृगा। मृगा, मृगा बोल के प्रेम हो गे रिहिस, भरत जी मर गे और फिर जन्म में होए बर लागिस मृगा। मृगा। ये प्राण हर जेन टाइम में जाथे ना, हाँ, जेन ला सोचे रथे, जेन ला देखे रथे, जेन ला मया करथे, जेन ला दुलार करथे, वो जन्म वही होथे। और भागवत में लिखे हे, एक जीव ला छोड़ के दूसर जीव ला पालना नहीं है। पाप है, पाप, पाप। एक बार और सुन लो, बोलो राधे राधे। राधे राधे। एक जीव ला छोड़ के दूसर जीव ला पालना पाप है। पाप है। भागवत में लिखा है, कौन जीव ला पालना चाहिए? जोर से बोलो, बोलो गौ माता की जय हो। दोनों हाथ ऊपर उठा के गौ माता की। गौ हत्या बंद हो। जोर से बोलो, गौ हत्या बंद हो। बॉयलर हत्या चालू हो। कोई हत्या करना नहीं है, कोई हत्या, कोई हत्या, सब हत्या बंद हो, सब हत्या बंद। गौ माता के सींग में, सुनो दाई मन, आज ले अइसन बात न यूट्यूब में सुने होइहो, न फेसबुक में सुने होइहो, न इंस्टाग्राम में सुने होइहो, न कोई मोबाइल में बताए होही। प्रेम से बतात हों मैं। बोलो राधे राधे। राधे राधे। गौ माता के सींग में धरती माता के वास रहिथे। सुनो, एक बार और डबला देथों मैं। गौ माता के सींग में धरती माता के वास रहिथे। गौ माता के गला में भगवान विष्णु के वास रहिथे। गौ माता के आँखी में चांद सूरज के वास रहिथे। गौ माता के कपाल में दिगपाल मन के वास रथे। गौ माता के स्तन में सप्त सागर के वास रथे। गौ माता के पैर में चारों वेद के वास रहिथे। गौ माता के खुर में नाग देवता के वास रथे। गौ माता के डीला में 12 ज्योतिर्लिंग के वास रथे। 12 ज्योतिर्लिंग के तीरथ करबे, दान देबे, जतकी पुण्य, गाय ला एक बार हाथ में संवार देबे, ओकर ले ज्यादा पुण्य। गाय के पूंछ में पार्वती माता के वास रहिथे, गाय के गोबर में लक्ष्मी माता के वास रहिथे, गाय के गौमूत्र में गंगा मैया के वास रहिथे। दुनिया में काकरो गौमूत्र के पूजा होथे, केवल दूसरा के मूत्र और मल ला अशुद्ध माना जाथे। यहाँ तक कि तैं कुछ भी खा, सोना के थाली में खा, चाहे हीरा के थाली में खा, खाए के बाद में तोर मल मूत्र ला विष्ठा ही माना जाही, दुर्गंध ही माना जाही, दूषित ही माना जाही, अशुद्ध ही माना जाही। लेकिन गौ माता के मल और गौ माता के मूत्र पवित्र माना जाथे। गौ माता के गोबर में लक्ष्मी माता बैठथे और गौ माता के गोमूत्र में गंगा माता के वास रथे। गौ माता जहां बछड़ा ला पिलात रथे, गौ माता के स्तन ले गोरस निकलथे, ओ गोरस बछड़ा के मुंह में जाथे और बछड़ा के मुंह ले अगर धरती में गिर गिस तो वो घर ले वास्तु दोष हर समाप्त हो जाथे। और गाय जेन रस्ता में बैठथे, जेन जगह में गोमूत्र करथे, वहां लक्ष्मी माता के वास रथे। काकर काकर घर में गाय हे वो? दोनों हाथ ऊपर करके बताओ। जाकर जाकर घर में हे, एकर बर ताली बजा दो, जोर से ताली बजा दो। अब प्रेम से बताओ, कौन कौन मन कुकुर पाले हो? हैं? पहले आदमी मन लिखत रहिसे, पहले लिखत रहिसे शुभ लाभ, तोला देखें त शुभ होइस, कछु देबे त लाभ होइस। लाभ होइस। ओला मेटा दिस, अब लिखथे सुस्वागतम, आइए आपका स्वागत है। स्वागत है। ओकर बाद सबला मेटा करके पहले लिखत रहिन गावो विश्वस्य मातरम, गाय विश्व की माता है। अब ओहू ला मेटा दीन। अब घर में लिखे रहिथे कुत्तों से सावधान। ओकर घर ला जाबे त लागथे घर के सब कुकुर एकारे कस। भरत जइसे राजा हर मृगा में प्रेम होगे त मृगा बनिस। बताओ, कुकुर से प्रेम हो जाही त का बनही? बता तो आगे वाली दीदी, बता। भरत ला प्रेम होगे काकर से? मृगा से। त मृगा होय बर लागिस, अउ कुकुर से प्रेम होही त का बनही वो? कुकुर बनही कि नहीं? पहले रोटी कोन ला देना चाहिए बताओ? भोजन बने के पहले कोन ला चढ़ाना चाहिए? जोर से बोलो। आज खा के नहीं आए हो? भंडारा म तो पताल चटनी बने हे, अभी चालू होही ना। ठीक, पहले भोजन बने तो भगवान ला भोग लगाओ और गौ माता ला लगाओ। अउ अगर जूठा कठा बच जाए, अगर जाए तो कोन ला देना चाहिए? कोन कथे महाराज मन ला कके? कहाँ ले सीखे वो? बोलो राधे राधे। राधे राधे। पहली रोटी देना चाहिए गौ माता को, दूसरी रोटी देना चाहिए ब्राह्मण देवता को, तीसरा रोटी देना चाहिए अतिथि को, चौथा रोटी स्वयं खाना चाहिए, और पांचवा रोटी बच जाए तो कुत्ते को दे देना चाहिए। कुत्ते ला दे देना चाहिए। अब कोन कथे आखिरी में कोन ला देबे के? बाम्हन देवता कहत रही। तोर बाम्हन देवता मन कुकुर लागत हे? हैं? वही ध्रुव के वंश में आज भरत जी होइस, अउ भरत जी मृगा ला सेवा करके मृगा बनिस। ओकर बर गौ माता ला पालना चाहिए, बाकी कोई जंतु ला पालना नहीं है। नहीं चाहिए। सुआ जेन मन पाले हो, काल सुबह सब ला छोड़ दियो, पालना पाप हे। बंदी में जेल में राखे ले अच्छा लागथे? हैं? केवल गौ माता ला पालना है। बोलो गौ माता की जय हो। गौ माता की जय हो। जब गाय नहीं होंगे तो गोपाल कहाँ होंगे? गोपाल नहीं होंगे तो अवतार कहाँ होंगे? गौ माता के सींगों में ये धरती माता भारी है। नंदी की पूजा करो, शिव भगवान की सवारी है। शंकर भगवान ला पूजा करे जाथे त सबसे पहले कोन ला पूजा करना चाहिए? बताओ, बताओ। राधे राधे। राधे राधे। जोर से बोलो, प्रेम से बोलो, प्यार से बोलो, अउ कुछ मत बोलो। शंकर भगवान के पूजा करे जाबे त नियम हे, सबसे पहले शंकर भगवान ला जाके छू देबे त पाप लागथे। सबसे पहले मंदिर ला पेल जाबे त दोष लागथे, गुनाह लागथे। पहले जाके पानी में स्नान कर ले, स्नान करे के बाद में नंदी ला स्नान करा। अउ नंदी ला पोटार ले, सुनत रहो, ऐसे बात कोई नहीं बताए। नंदी ला पोटार ले अउ नंदी के बायां कान में बोल, तोला जो मांगना है मांग। शंकर भगवान ला मांगना नहीं है, मांगना नहीं है। अरे भाई, तुमन उड़ीसा के मन भट ले जाके कोई आदमी मुख्यमंत्री से मिलन सकही? नहीं सके। पहले मुख्यमंत्री से मिले के पहले काकर ले मिले बर लागही? ओकर पीए ले। ओकर पीए ले मिले बर लागही। लागही कि नहीं? लागही। वैसने शंकर भगवान के पीए के नाम, सचिव के नाम, शंकर भगवान से मिलाने वाला के नाम नंदी है। नंदी है। सुनत हस ओ अवध घर के मास्टरिन बेटी, पूजा करन जाबे त सबसे पहले नंदी के पूजा करबे अउ नंदी के बायां कान में पोटार लेबे अउ कबे मोला ये चाहिए, मोर नाती बर ऐसे बुहासिन चाहिए, मोर बेटा बर ऐसे चाहिए, सब ल मांगबे। अब तें जाके नंदी महाराज शंकर भगवान ला सुना दे कबे, त नंदी महाराज हर जाके शंकर भगवान ला बता दिही। बता दिही। अब बताओ, आजकल कुकुर ला प्रेम करत हे। हमन ह आत रहेन ना 2 तारीख के, ये दे गोटे शहर गांव हे बाजू में गा, वो गांव के नाम ला भुला जात हंव। वो करा एक झन आदमी, मईलोगिन हर ओकर लइका ला ना रेंगात रेंगात ले रिहिस अउ कुकुर ला पई करे रिहिस। देखत हस? लइका ला पाना चाहिए कि कुकुर ला वो? हैं? भाल वो कुकुर हर तोर लइका होही? हैं? आजकल विचित्र आदमी हो गे, बच्चा ला पाना चाहिए, लाड प्यार करना हे। देख कतकी सुंदर बाबू बैठे हे, कतक बढ़िया दिखत हे, ले तो चुम्मा दे दे कस लागत हे। अउ एला चुम्मा नहीं दे के कुकुर ला चुम्मा देबे, लाज लागना चाहिए। देख तो ये नोनी मन कतक सुंदर सुंदर बैठिन हे, लक्ष्मी माता, दुर्गा माता, ते काली माता अस का? हड़की सुंदर सुंदर लइका मन ला प्रेम कर, लइका मन ला प्यार कर नहीं सकत हे, कुकुर ला प्यार करत हे। बता। तो आज के कथा यहीं विराम। सब झन खड़े हो जाओ, एक भजन के आनंद लेबो, ओकर बाद आरती करबो और आरती करे के बाद में सबला भंडारा में महाप्रसाद मिलही। आज के भंडारा जो कोई भी दिस हे ओकर बर एक बार जोरदार ताली बजा दो। कोन दिस हे आज के भंडारा? एलांसर बाबू, हमर नी आए के पहले एलांस करत रथस, कहाँ गे गा? ले, एलांस कर दे, माइक एक ठो मांग। बोलो राधे राधे। राधे राधे। जोर से बोलो, दम लगा के। होई जा। बैठ जाओ नहीं कहत के, होई जा कहत हों गा, दम लगा के। अतिथि मन के स्वागत हो जाए। जिन मन के नाम हमन बुलात जाबो, ओमन आके लड्डू गोपाल के आशीर्वाद लेके जही। हाँ। बोलो राधे राधे। राधे राधे। श्याम से मिला दे। जोर से बोलो, श्याम से मिला दे। आरती करने के बाद भंडारा खिला दे। Check, check, hello, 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 check, check, hello, hello. Hello, hello, mic check, mic check, hello, hello. Hello, hello. Hello, hello, hello. हेलो, बोलो भागवत भगवान की जय हो। आज की आनंद की जय हो। बलौदा जामली ग्राम, माटी महतारी की जय हो। आज दिनांक 5/4/2026, भंडारा के दानदाता के नाम इंदर पांडे, पिता लाभो पांडे, ग्राम जामली, पीयूष पांडे, पिता योगेंद्र पांडे, पिता इंदल पांडे, 50 किलो चावल और 5100 नगद। उसके बाद श्रीमान चिनीलाल साहू, भालूकोना, समिति सदस्य, जामपानी ग्राम पंचायत बनका, उसके तरफ से नगद 5000 रुपया आज प्राप्त हुआ है। उसके जीवन भक्ति की, उसके कुटुंब परिवार की जय। बोलो भागवत भगवान की जय। आज ये भागवत के शुभ अवसर पर हमर अतिथि मन के जन आए हैं, मैं ओकर मन के नाम पकड़हूँ, वो आके स्टेज में अपन महाराज से व्यासपीठ में आज आके अपन उसके बाद मैं श्रीमान सालिक राम चंद्रकार, परकोट निवासी से अनुरोध करत हूं कि महाराज के व्यासपीठ में आके आशीर्वाद प्रदान करें। सालिक राम चंद्रकार। सालिक राम चंद्रकार जहां पे रहो, अनेक कष्ट करें। उसके बाद हमारे साहू समाज के वरिष्ठ हमर दीदी जानकी दीदी, श्रीमती जानकी साहू दीदी, हमर जिला साहू संघ के उपाध्यक्ष हे, वो भी आके महाराज व्यासपीठ से आशीर्वाद प्रदान करें। उसके बाद मैं गोपाल चंद साहू, बिरोमाल निवासी, हमर काका जी, वो भी जाए महाराज करा जाके अपन आशीर्वाद लें। इसके बाद हमर नगर के मोर दुख सुख के साथी श्री जगन्नाथ पाणीग्राही, जगन्नाथ पाणीग्राही, खड़िया रोड, वार्ड नंबर 1, श्री रामनगर, जहां पर हो आके अपन महाराज के व्यासपीठ में आके अपन आशीर्वाद लें। उसके बाद रामेश्वर साहू जी, जेकर करा हनुमान मंदिर खुद के बनाए हे, शनि मंदिर भी हे, और वो एक श्री रामनगर बनका में रथे, ओकर भी आके व्यासपीठ में आके अपन महाराज से आशीर्वाद लें। हेलो, अउ हमर पड़ोसी बलौदा चौक के श्री गौरी सिंह, गौरी सिंह भी जाके अपन महाराज करा आशीर्वाद लें। जहां पर हो गौरी सिंह, गौरी भाई। हरिओम। एक विशेष सूचना है, आज के विशेष आकर्षण, कुछ समय बाद हमर मंच में एक सुंदर झांकी, आमानारा के जो झांकी है, आप मन सब जानत भी हो, आज आप मन ला देखे बर मिलही, तो देख के ही जाओ। धन्यवाद। ओकर बाद हाँ, हाँ, काय नाम? हाँ, हमर चैनल वाला, टीवी चैनल वाला भैया विशु बंछोर, वो जाके भी महाराज से आशीर्वाद प्रदान करें। उसके बाद हमर राजा राम साहू, मुढ़ेला जेंजरा, मुढ़ेला जेंजरा वाला मामा जी भी जाके अपन आशीर्वाद लें। हमर बलौदा के निवासी श्री अवध राम साहू जी अपन, अवध राम साहू महाराज व्यासपीठ में जाके आशीर्वाद प्रदान करें। आत्माराम राउत, जहां पर हो आत्माराम राउत बलौदा वाले भी होगा तो जाए। उसके बाद श्री बचन राउत, श्री बचन राउत भी होगा तो आके अपन व्यासपीठ में जाके आशीर्वाद प्रदान करें। आत्माराम राउत बलौदा वाला और श्री बचन कनस राम राउत अगर मंडप में है तो आके महाराज जी से आशीर्वाद प्रदान करें व्यासपीठ से। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाय कृष्ण हाय कृष्ण बोली जाओ जीवन, सुआ डाके रामर नाम सारी मोहन। आषाढ़े रथ जातरा बौललो, देउले घुमुरी पारा बौललो। चाल मकर करी जिमा पुरी दर्शन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। हाय कृष्ण हाय कृष्ण बोली जाओ जीवन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। हाय कृष्ण हाय कृष्ण बोली जाओ जीवन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। आषाढ़े रथ जातरा बौललो, देउली घुमुरी पारा बौललो। आषाढ़े रथ जातरा बौललो, देउली घुमुरी पारा बौललो। चाल मकर देखि जिमा चका नयन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। हाय कृष्ण हाय कृष्ण बोली जाओ जीवन। सुआ डाके राम नाम सारी मोहन। दोनों हाथ उठा के हरि बोल। जय हो। हरि बोल। भगत प्रेमरे बंधा मान भंजन, कालिया दर्शन रूपा घेरे रे मन। भगत प्रेमरे बंधा मान भंजन, कालिया दर्शन रूपा घेरे रे मन। मयूर चंद्रिका दिशे केड़े सुंदर, चंदन अगरु बासे श्रीरंगाधर। हरि बोल हुलहुली बौललो, लागिछे केड़े गहली बौललो। हरि बोल हुलहुली बौललो, लागिछे केड़े गहली बौललो। କରୁଥାଲୋ ହରି ନାମ ଅମୃତ ପାନ। ସୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ସୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ। ସୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। दोनों हाथ उठा के प्रेम से हरि बोल। जय हो। जय हो। बोल हरि बोल। ଗୋଡ଼ ନାହିଁ ତାର ଦାରୁ ମୂରତି, ରମ୍ଭି ରମ୍ଭି ଟାଣି ବସେ ପାଉଛି ପ୍ରୀତି। ହାତ ଗୋଡ଼ ନାହିଁ ତାର ଦାରୁ ମୂରତି, ରମ୍ଭି ରମ୍ଭି ଟାଣି ବସେ ପାଉଛି ପ୍ରୀତି। ନୀଳାଚଳେ ନୀଳମଣି କରୁଛି ଲୀଳା, ସତ୍ୟ ଟିକେ କରୁଅଛି ଶ୍ରୀ ଚକା ଡୋଳା। ଜଗତେ ଉଡ଼ିছে ବାନା ବଉଳ ଲୋ, ଲାଗିছে କାହାକେ ଜଣା ବଉଳ ଲୋ। ଜଗତେ ଉଡ଼ିছে ବାନା ବଉଳ ଲୋ, ଲାଗିছে କାହାକେ ଜଣା ବଉଳ ଲୋ। କରୁଥାଲୋ ହରି ନାମ ଅମୃତ ପାନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से बोल हरि बोल। जय हो। जय हो। ଭଗତ ପ୍ରେମରେ ବନ୍ଧା ମାନ ଭଞ୍ଜନ, କାଳିଆ ଦର୍ଶନ ରୂପା ଘେରେ ରେ ମନ। ଭଗତ ପ୍ରେମରେ ବନ୍ଧା ମାନ ଭଞ୍ଜନ, କାଳିଆ ଦର୍ଶନ ରୂପା ଘେରେ ରେ ମନ। ମୟୂର ଚନ୍ଦ୍ରିକା ଦିଶେ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର, ଚନ୍ଦନ ଅଗରୁ ବାସେ ଶ୍ରୀ ରଙ୍ଗାଧର। ହରି ବୋଲ ହୁଳହୁଳି ବଉଳ ଲୋ, ଲାଗିছে କେଡ଼େ ଗହଳି ବଉଳ ଲୋ। ଚାଲ ସଂଘାତ କରି ଯିମା ପୁରୀ ଦର୍ଶନ। ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। ହାୟ କୃଷ୍ଣ ହାୟ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଜୀବନ, ଶୁଆ ଡାକେ ରାମ ନାମ ସାରି ମୋହନ। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे भक्ति के, भक्ति के मजा संगी रे। कहाँ मिलही भक्ति के मजा? यहाँ मिलही। कोन गांव में वो? जामली बलौदा में। चलो फिर शुरू हो जाओ। दोनों हाथ उठा के बड़े प्रेम से। जय हो। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे हाय रे, भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे। इहाँ पाबे, इहाँ पाबे, इहाँ पाबे रे, बलौदा मा पाबे, तेहर तेहर पाबे रे। अरे हाय रे, ये दे भक्ति के मजा संगी रे, हाँ भक्ति के मजा संगी रे। दोनों हाथ उठा के हरि बोल, जय हो, जय हो। हरि बोल। मन ते हर संगी राम बसा ले, राम बसा ले। हाँ, मन मा ते हर संगी राम बसा ले, राम बसा ले। भक्ति ला ते हर संगी तन म रंगा ले, तन म रंगा ले। सुख म तोर, दुख म तोर काम आही रे, सुख म तोर, दुख म तोर काम आही रे, जिनगी ह संवर जाही रे। एती खाई हे, अउ ओती कुआं हे। एती खाई हे, अउ ओती कुआं हे। अउ जोन ए गीत में ठुमका नहीं लगा हे, ओकर मुड़ में जुहाँ ही जुहाँ हे। तो दोनों हाथ ऊपर उठा के, भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे। हरि बोल। जय जय। एक बार दोनों हाथ उठा के। भाव भक्ति मा संगी मन ला रंगा ले, मन ला रंगा ले। हाँ, भाव भक्ति मा संगी मन ला रंगा ले, मन ला रंगा ले। प्रेम के दिया संगी मन मा जला ले, मन मा जला ले। सुख म तोर, दुख म तोर काम आही रे, सुख म तोर, दुख म तोर काम आही रे, जिनगी ह संवर जाही रे। ये दे भक्ति के मजा संगी रे, हाँ, हाँ, भक्ति के मजा संगी रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? अरे इहाँ पाबे, इहाँ पाबे, इहाँ पाबे रे। अरे हाय रे, ये दे भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे। हाँ, हाँ, भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे, ये दे भक्ति के मजा संगी रे। हाँ, हाँ, भक्ति के मजा संगी रे। राधे राधे। राधे राधे। श्याम से मिला दे। श्याम से मिला दे। राधे राधे। राधे राधे। मन में बसा कर, बसा कर, तेरी मूरति, मूरति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, आरती। करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी, तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हरे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती। मन में बसा कर तेरी मूरति, मन में बसा कर तेरी मूरति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। ओ, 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 आ, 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 ओ, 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 आ, आ, आ। हरि बोल। तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। मांगूं तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। एक बार दोनों हाथ उठा के हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। दोनों हाथ उठा के प्रेम से। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़े वीणा तान। जय हो। वेद तेरी महिमा गाए, संत करे ध्यान, नारद गुणगान करे, छेड़े वीणा तान। भक्त तेरे द्वार कर रहे पुकार, भक्त तेरे द्वार कर रहे पुकार, भक्त जन मिलके गाए तेरी आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तरगतानि च, तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, पांच देव रक्षा करें ब्रह्मा विष्णु महेश। दीन दूना निस चौगुणा नित होए सुख समान, सत्य धर्म साखी रहें कृपा करें श्री भगवान। आरार्तिक्यं समर्पयामि जलेन शीतलीकरणं, हस्ते पुष्पं गृहीत्वा, हाथ में फूल ले लीजिए। हरिः ॐ। महायज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते ह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा। हरिः ॐ। राजाधिराजाय प्रसह्यशाहिने नमो यं वैश्रवणाय कुर्महे। शमे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। श्रीकुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। इति ध्यानमन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्त्वा गृहाण परमेश्वर। बोलिए श्री कृष्ण भगवान की जय हो। श्रीमद्भागवत महापुराण की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो धर्म की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की रक्षा हो। गौ हत्या बंद हो। गौ हत्या करने वालों को फांसी हो। सत्य सनातन धर्म की जय हो। अपने अपने माता पिता की जय हो। अपने अपने गुरु गोविंद की जय हो। बोलो पार्वती पते हर हर महादेव शंभू। नमो अस्य भीमस्य विरणे भङ्गो मुनिरपि मते भ्रमं शुद्धं वा शुद्धं मम दोष न विद्यते। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। आज के लिए कथा यहीं पर विराम होती है। समस्त भक्तजनों से निवेदन है, प्रसाद लेकर के भंडार गृह में जाकर के भोजन कर लेंगे और कल पुनः कल की पावन कथा में नाम महिमा प्रहलाद चरित्र की कथा होगी कल। और आमा नारा पुष्पांजलि की झांकी होगी अभी, तो भक्तजनों से निवेदन रहेगा कि आप उस झांकी को देख कर ही जाएंगे, बिना देखे कोई नहीं जाएगा। और भंडार गृह में भोजन कर लेंगे और कल की पावन कथा में नाम महिमा प्रहलाद चरित्र की कथा होगी। तो समस्त भक्तजनों से निवेदन है, अधिक से अधिक संख्या में आकर के इस दिव्य कथा का रसास्वादन करते हुए अपने जीवन को प्रभु के चरणों में धन्य बनाने का प्रयास करेंगे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। लोकराम नायक, लोकराम नायक बहुत बड़े दानी। यहाँ भगवान के दरबार में 100 रुपया चढ़ाइन हे, भगवान मनोकामना पूर्ण करें, काल कष्ट दूर करें, बिसाय सबर से बनवाए हो, ओकर परिवार सुखी में रहे, शांति में रहे। लोकराम, बहुत धन्यवाद, बहुत आशीर्वाद, बहुत गुणानुवाद। और इस कथा का लाइव प्रसारण हमारे महाराज जी के यूट्यूब चैनल देववाणी में सीधा प्रसारण हो रहा है, तो अधिक से अधिक जाकर के इस चैनल को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करना ना भूलें। और अभी आमा नारा से जो झांकी है उसको देखकर सभी जाएंगे और भोजन करके ही आप यथास्थान जाएं और कल निश्चित समय पर आने की कृपा करेंगे। बोलिए वृंदावन बिहारी लाल।